Sonotek cassette. मैं ये सब कब तक सुनता रहूंगा? लुक्खड़ सिंह नहीं मिला, लुक्खड़ सिंह नहीं मिला। आखिर प्रॉब्लम क्या है उसे पकड़ने में? मुझे होम मिनिस्टर को जवाब देना पड़ता है, वो आकर मुझसे पूछते हैं। एक काम करो, आप एनकाउंटर कर दीजिए उसका, नो प्रॉब्लम। सर, सबसे बड़ी प्रॉब्लम है हमें उसका सुराग ना मिलना। आखिर कर क्या रही है हमारी पुलिस? पुलिस के मुखबर कहाँ हैं? सर, उसका खौफ इतना है कि कोई भी उसके बारे में एक शब्द नहीं बोलता। हम अपनी पूरी ताकत लगाने के बाद भी आज तक उसका कोई सुराग नहीं लगा पाए। वो कहाँ से आता है, कहाँ जाता है, कहाँ छिपता है, किसी को कुछ पता नहीं। मैं ये सब सुनने यहां नहीं आया। मुझे सिर्फ लुक्खड़ सिंह चाहिए, बस। And no excuse. Sir, मैं आपको विश्वास दिलाता हूं, अब आपको ज्यादा इंतजार नहीं करना पड़ेगा। मैंने ऐसा इंतजाम किया है कि वो अब हमसे ज्यादा दिन छिप नहीं सकता। पकड़ो, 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 पकड़ो। क्या रे? हद तेरे का, आज फिर बच के लिकड़ गया। जान बचाने के लिए धन्यवाद। धन्यवाद फन्यवाद की कोई बात ना है, जो माल ले रहा है वो लिकाड़। के मतलब? मतलब जो ले रहा है वो आधा आधा कर ले। अच्छा, कर लूँगा। ऊपर तो खींच ले। मेरे ख्याल से माल बांटने की इससे अच्छी जगह नहीं हो सकती। अरे माल भी बांट लेंगे। छोड़ दूं के? दे रहा हूँ। ये हुई ना मर्दों वाली बात। बड़ा स्वार्थी पाया तू तो। हाँ, तू बहुत बड़ा धर्मात्मा है। बताऊंगा तुझे, इस बात का बदला जरूर लूंगा। मोनू नाम है मेरा, जब मन करे आ जाना। चोर, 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 पकड़ो, पकड़ो, चोर, चोर, पकड़ो, पकड़ो, चोर, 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 पकड़ो, पकड़ो, चोर, पैसे, चोर, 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 पकड़ो, पकड़ो, चोर, चोर, पकड़ो, पकड़ो, पैसे, चोर, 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 पकड़ो, पकड़ो, चोर, चोर, पकड़ो, पकड़ो, पैसे, चोर, चोर, चोर। हैं? अरे तू? भाई धन्यवाद, कल मन्ने तेरी जान बचाई थी, आज तन्ने मेरी जान बचाई, हिसाब बराबर। हिसाब बराबर कैसे हो गया? कल कुछ और भी तो हुआ था। अच्छा, अरे बड़ा स्वार्थी पाया तू तो। तू घणा बड़ा परोपकारी है ना, ला आधा हिस्सा दे। फिर आधा ही क्यों, पूरा लेंगे ना। ले पकड़। मुझे लग रहा है हम दोनों लड़ के अपनी जान खराब कर रहे हैं। मतलब? मतलब हम दोनों हाथ मिला लें और एक गैल काम करने लगें। ठीक है। के सोच रहा है? मैं सोच रहा हूँ, जब मिलके काम कर ही रहे हैं तो कोई बड़ा हाथ मारते हैं और मैं माल लेके उड़ जाऊं, तू पकड़ा जाए। सही सोच रहा तू। एक बार माल तो हाथ लगे, तुझे तो मैं ढूंढने ते भी ना मिलूं। तुझे देख के ऐसा क्यों लग रहा है अक तू मेरे बारे में कुछ सोच रहा है? सही पिछाणा है। मुझे मेरा दोस्त नहीं, बड़ा भाई मिल गया। मेरा ऐसा बड़ा भाई होता ना, तो उसे गड्ढे में ही धक्का दे आता। इतना सीधा तो ना तू, शकल से तो बड़ा कमीना इंसान है। चल छोड़, अब कुछ करते हैं। मैं देख रहा हूँ, सामने बड़ी सुंदर सुंदर कन्याएं अंदर जा रही हैं। हमें वहाँ चोरी करनी है, स्वयंवर करना है? चोरी तो करनी है, पर चोरी के साथ साथ कुछ और भी हो जाए तो सोने पे सुहागा। जहाँ लड़कियां हो, उस जगह तै बचना चाहिए, और ना आदमी खामखा की फंस जाए। अबे मूर्ख, लड़की और पैसे के बिना भला कोई जीवन होता है? वहाँ अंदर चलते हैं, मुझे लगता है वहाँ माल ही माल होगा। माल? जाल ही जाल है वहाँ, जातू ही फंस जाएंगे और खामखा की मारे जाएंगे। तू जब तक कुछ और सोच, मैं चलता हूँ। ओ सुन, तू तो मरेगा ही, मुझे ही मरवावैगा। अरे, कहाँ जा रहे हो? कहाँ जा रहे हैं हम? अंदर जा रहे हैं हम। अंदर सिर्फ कपल्स की एंट्री है। कपल्स? कपल मीन्स जोड़ा। हैं? तो जोड़ा ही तो है यार हम। अबे, ऐसा जोड़ा नहीं, लड़के लड़की का जोड़ा। चल बे। कमाल है यार, अजीब पीछे चल। Welcome sir, welcome sir, welcome sir. Welcome sir, welcome sir, welcome sir, welcome sir. Welcome sir, welcome sir. Thank you. Thank you, thank you. Welcome sir, welcome sir. Welcome sir, welcome sir. Thank you, thank you, thank you. Welcome sir, welcome sir, welcome sir. आइए सर, आइए सर। Sir, sir. Hey, who are you? वाह, वाह, वाह। ये कह रहा आयु? You new कह रहा, हम कौन हैं? अरे म्हारी छोड़, तुम कौन हो? Hey, what he said? He said, "Who are you?" Yeah, we are famous artists. ल्यूबे, ल्यूबे। के लुब लुब कर रहे हैं ये? Hey, what are you talking? ये टेटे टेटे तेरी पाल, कहाँ से आए हो तुम ससुरे? सही जाना आपने, ये कार्यक्रम हमने आपके लिए रखा है, मशहूर जोड़ी लूबा लूबा के साथ। तो दोस्तों, आपके सामने है मशहूर कलाकार मिस्टर लूबा लूबा। वेलकम लूबा लूबा। लूबा लूबा, लूबा लूबा, लूबा लूबा दिलरुबा। रातों की रानी, प्रेम की दीवानी। मेरी तो है ये चढ़ती जवानी। रातों की रानी, प्रेम की दीवानी। मेरी तो है ये चढ़ती जवानी। आ जा, दे दूं मैं प्यार। लूबा लूबा, लूबा लूबा, लूबा लूबा। जल जा तू शम्मा बन के, परवाना आ गया है। जल जा तू शम्मा बन के, परवाना आ गया है। हाय जी हाय, कैसा दीवाना आ गया है। जल जा तू शम्मा बन के, परवाना आ गया है। हाय रे हाय, कैसा दीवाना आ गया है। दिल है मेरा बेकरार। लूबा लूबा, लूबा लूबा, लूबा लूबा दिलरुबा। मुझसे इकरार कर ले, मुझसे तू प्यार कर ले, मुझसे इकरार कर ले, मुझसे तू प्यार कर ले। दिल में जो आए तेरे, वो मेरे यार कर ले। मुझसे इकरार कर ले, मुझसे तू प्यार कर ले। हाँ, दिल में जो आए। लुबा लुबा, लुबा लुबा दिलरुबा। बातें ले मान मेरी, कर ले पहचान मेरी। बातें ले मान मेरी, कर ले पहचान मेरी। तकलीफ में दो दीवाने, मुश्किल में जान मेरी। बातें ले मान मेरी, कर ले पहचान मेरी। इकली में दो दीवाने, मुश्किल में जान मेरी। कैसे हो जीत? लुबा लुबा, लुबा लुबा, लुबा लुबा दिलरुबा। आइए इंस्पेक्टर साहब, यही है वो दोनों। अरे, ये तो मशहूर चोर सोनू मोनू है, पकड़ो इन्हें। ये कौन है? We are famous artist, Luba Luba. हमारे कपड़े। बहुत दिनों से तलाश थी तम दोनों की तो। वो दीवान जी, थोड़ा बाजार लो चलें एक बार, एक आध जोड़ी लत्ते ले आऊंगे। लत्ते ले आवे? बड़े शहंशाह हो तुम तो, न्यू ही मान जाओ। ससुराल में बड़ा ऐसे जाते होंगे कहीं, या यहाँ यार बड़े माच्छर होंगे, थोड़ा चादर वादर का इंतजाम करवा दो। हाँ, मेरी बरात में आ रहे हैं तुम तो। भाई साहब, कोई अद्धे पौवे का तो इंतजाम हो जाएगा? हवालात है या? यार, मैं पैसे दूंगा। अरे, न्यू ही मान जाओ ना, लठ पेल दूंगा। बतेरा समझा लिया, मैं के करूं? चल भाई, थोड़ा आराम ही कर लिया जाए। ले पकड़ अपना आधा हिस्सा। खाली है यू तो। हाँ, तो नोट मेरे, परस तेरा। खाली मुझे दे दिया। किसका है यू? हवलदार का है, जो पकड़ के लाया है। अच्छा। ले तू पकड़ अपना आधा हिस्सा। यू तो खाली है। नोट हैं तो तेरे पे, धर ले। किसका है यू? इंस्पेक्टर का। आज तो बेचारे अपनी रिपोर्ट लिखते फिरेंगे और किसी सिफारिश की जरूरत भी ना। मैं अपने इतने लंबे कैरियर में। लंबे कैरियर में? हाँ, हाँ, बचपन से अपना ये धंधा जमा लिया था ना, कदी चोरी करते हुए नहीं पकड़ा गया। अच्छा? हाँ, आज पहली बार तेरी वजह से पकड़ा गया हूँ मैं। पकड़ा तो मैं गया हूँ तेरी वजह से। ना तू लड़के धोरे जाता और ना हम पकड़े जाते। अरे, छोरियों की वजह से ना पकड़े गए, तेरी वजह से पकड़े गए हैं। पनौती है तू, पनौती। मैं हूँ पनौती? तू है पनौती, तेरी वजह से पकड़े गए हैं। अरे, तेरी वजह से पकड़े गए हैं। तेरी वजह से पकड़े गए हैं। तेरी। भूखे नंगे, कॉलर भी नहीं है, मैं क्या पकड़ूं? तेरे तो घणे सोल लटक रहे हैं ना। फिर फालतू बोल रहा तू। तन्ने मेरी गिरबान कैसे पकड़ी? मैं तुझे अभी ठा के पटक दूंगा। तू सोच तेरा क्या होगा। ए, क्या कर रहे हो तुम? रोको इनको। असली दरोगा लग रहा हूँ ना? हाँ, बिल्कुल असली दरोगा लग रहा। तू तो वर्दी पहर के भी चोर ही लग रहा है। टाइम बताओ कौन के लगे। बचाओ, बचाओ, बचाओ! अरे कोई है, अरे कोई है, अरे बचाओ, अरे मेरा सब कुछ लूट लिया, अरे लूट लिया मुझे। तू सामी कुछ देख रहा है? हाँ मोनू। ये तो हमारा जन्मसिद्ध अधिकार है। और अपने अधिकारों का हनन नहीं होने देंगे। या! बचाओ, बचाओ, छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो, बचाओ, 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 बचाओ। साहब, साहब, आज तो आपने टेम पे आके हमारी बहुत मदद की साहब, नहीं तो ये गुंडे आज हमारा सब कुछ ले जाते। आज तक पुलिस कभी टाइम पे नहीं आई, आज टाइम पे आके तुमने हमारी बहुत मदद करी है। हम हमेशा मदद ही करते हैं। साहब, पर आप कौन से थाने से हैं? कौन से थाने से हैं हम? दरोगा जी, थाना बताओ, थाना बताओ इन्हें। थाना, हम चलते फिरते थाने से हैं। ये चलता फिरता थाना कैसा है? ये तो पहली बार सुना है। पुलिस टाइम पर आई है, ये भी पहली बार देख रहे हो ना, तो चलता फिरता थाना भी पहली बार सुनोगे। साहब, फिर तो ये चलता फिरता थाना आप म्हारे गांव में भी खोल लो। म्हारे गांव में चोरी चकारी बहुत होवे हैं। नहीं, नहीं, थाना ऐसे नहीं खुलता। दरोगा जी बड़े सख्त आदमी हैं। साहब, बना लो ना थाना। हमारे गांव में बहुत चोर आवे हैं। तम थाना बना लोगे तो थारी बड़ी मेहरबानी होगी। और हम थारी बहुत सेवा भी करेंगे। हाँ, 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 मैं इस हवलदार को भी यही समझा रहा था कि हम यहाँ थाना खोल देंगे, खोल देंगे। अरे, की कर रहा तू? हमें आगे निकलना है, मरवावैगा तू, चल। के कह रहे हैं साहब? कुछ नहीं, ये कह रहा है कि ये लोग बड़े अच्छे हैं, हम थाना यहाँ खोल देंगे। भाई वाह। साहब, साहब, दूध लीजिए। रख दो। साहब, दूध। साला लग रहा है बुरी तरह से खाने में। ये कहाँ चली गई साली को बैठा के? नजर ही नहीं आ रही है कहीं। हैं? क्या करूं, क्या करूं? देखता हूँ, कहीं दिखेगी जरूर। साले सब मुझे देख रहे हैं वैसे ही। अच्छा, इधर भी नहीं है। साहब, कुछ चाहिए क्या? साहब, अंदर चले जाइए। क्या बात है? साहब, ले चलूं वहाँ? मैं जा सकता हूँ। अरे अरे, क्या कर रहे हो साहब? लाइए, मैं कर देती हूँ। क्या देख रहे हो साहब? क्या नाम है तेरा? गंगा। बड़ी प्यारी है। साहब, कोई देख लेगा। तुझे मैं पसंद नहीं? आप तो मुझे पहली बार से ही बहुत पसंद हो। तो बोल फिर, आ जाऊं? नहीं, कल ट्यूबवेल पर। 12 पे। आउच! अरे मैं हूँ मैं। साहब, आपने तो मेरी जान ही निकाल दी। जान ही तो लिकाड़नी है। अभी मेरे चाचा जी हैं, आप बाद में आना। मरण भी दे चाचा वाचा को। चाचा जी चले जाएंगे तो मैं आपको बुला लूंगी। देख ले, अब गोली दे रही है तू। आप समझ क्यों नहीं रहे हो? भगवान कसम, बुला लूंगी। गंगा। देखो, चाचा जी बुला रहे हैं मुझको। फिर कैसे बुलाओगी तू? बेटी गंगा। आह! छोड़ दो। तुम एक काम करो, मैं फिर अपनी चुन्नी ऊपर हवा में उड़ा दूंगी, तुम उसे देख के आ जाना। हाँ, आई चाचा जी। अरे, कहाँ रह गई गंगा? क्या हो रहा भाई? कुछ ना, ऐसे ही बस। कैसे, तड़की तड़क ट्यूबवेल पे है? ट्यूबवेल पे? हाँ हाँ, ट्यूबवेल पे मैं नहाण आया हूँ। मैं सब जाणू, कौन सी गंगा में नहाण आया तू। छोड़ दे ये चक्कर। किसने बुलाया तू यहाँ? हमें कहीं बुलाया नहीं जाता, हमें जहाँ संदेह होता है वहाँ हम खुद पहुँच जाते हैं। अरे सुनो, अरे डरो मत, इधर आओ। इन दोनों को कहीं पे देखा है? हैं? अरे, अभी जाकर बताता हूँ। हाँ, देखा है। ये दोनों तो बहुत बहादुर है। अब कहाँ मिलेंगे ये दोनों? साहब जी, साहब जी, साहब जी, साहब जी, यहाँ पर नहा रहे हो, वहाँ पे थारे बड़े साहब है ना, वो। बड़े साहब? हमारे बड़े साहब कौन है भाई? अरे वही थारे बड़े साहब। अच्छा अच्छा, बड़े साहब। ओहो, म्हारे बड़े साहब आ गए। अब के करें भाई? भाग ले। अजी, इसमें भागने की क्या जरूरत है, तम आराम से नहा धो के आ जाओ, इतने में उनको दूध दाध पिला देता हूँ। हाँ हाँ, दूध दाध प्याइए उन्हें खूब ढंग ते। हाँ, ठीक है। क्या लग रहे हैं हम? बैठा के राखिए। हाँ, अब के करें? भाग ले। अरे यार सुन, वो 5 एक मिनट तो मिल जाएंगी। अरे 10-20 मिनट तो अभी उसे वहां लग जाएंगी, दूध दाध प्यावगा वो। उन्हें पता लग गई ना हम यहाँ नहा रहे हैं। अरे पानी बिना पीने के हैं वे। अरे कुछ ना बिगड़े, अभी के आ रहे हैं वे। बस 5 मिनट रुक तू, मैं अभी आया। भाग ले। अरे कुछ ना हो। ओए। अरे भाग ले, आ लिए वे। अरे, अरे, पकड़ो, पकड़ो। अरे 5 मिनट रुक जा यार। अरे वे आ लिए। अरे पकड़ो, पकड़ो। रुको, रुको। इसमें देखते हैं, अगर ये झोपड़ी खाली हुई तो यू सही ठिकाना हो जाएगा छिपने का। आजा अंदर, आजा। कौन हो तुम? तम कौन हो? दिखता नहीं? साधु हैं हम। तो हम सन्यासी हैं। कौन से अखाड़े से हो? अखाड़े ते? हम कोई पहलवान थोड़ी हैं। ये तो खड़े हो लिए। हैं? अरे मार दिया। अरे भाई सोनू, भाई हम तो इन्हें साधु समझ रहे थे, ये तो पहलवान है। पहलवान ना, सांड है भाई, तो कुछ करना ही पड़ेगा। कपड़े तो पहर लिए, अब दाढ़ी का भी जुगाड़ कर दे। महाराज, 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 महाराज। मोनू, अगर वे भीतर चले गए तो हमारी पोल खुल जाएगी। हाँ। और वे भी खुल जाएंगे। महाराज, महाराज, महाराज। क्या बात है? क्या बात है? कहाँ भागे जा रहे हो? हमें बचा लो महाराज, हम बड़ी आस लिए आए हैं। महाराज, वे जो यहाँ बाबा रहवे हैं, उन्होंने आज हमें यहाँ बुलाया था। किस लिए बुलाया था? जी, हमारी लड़की के कोई ऊपरी हवा है। हाँ। तो यहाँ क्या हवा निकाली जाती है? अगर इनको ऊपरी हवा है, तो इन्हें नीचे लिटाइए। अजी, वे जो कहवेंगे, हम उसे कर देंगे। बस उन्हें हमसे मिलवा दो। वो तो आज नहीं मिल सकते। क्यों जी? क्यों जी? क्यों जी? उन्होंने समाधि ले रखी है। उन्होंने तो आज इसका भूत भगाने को कही थी। यहाँ कोई भूत तूत नहीं भगाया जाता, भागो यहाँ से। ऐसे नहीं बोलते महाराज, ये कन्या कुंवारी है, इसको भूत की बीमारी है, इनकी लाचारी है। अब समझ में आ गई, हमारी है। मैं इसका भूत भगा कर छोड़ूंगा। ये तो बड़ी प्यारी है। अभी यहाँ पुलिस आ जाएगी और पीट पीट के हमारा भूत ही बना देगी। जहाँ तू कुछ नहीं कर सकता, वहाँ अपनी टांग मत अड़ाया कर। मगर उन बाबा से एक बार मिलवा दो। उनसे मिलने की जरूरत ही नहीं है, वो अंदर जोर लगा रहे हैं और हम बाहर जोर लगाएंगे। हवाएं खुद ब खुद भाग जाएंगी। आइए। मैं राम भक्त हूँ। मैं श्याम भक्त हूँ। मैं लीला रचा के, मैं राम भक्त, मैं श्याम भक्त, मैं धूना रमा, मैं लीला रचा। कर दूंगा जादू टोणा हवा हवा हू। छोड़ू अमर्जी कोन्या हवा हवा हू। अरे कर दूंगा जादू टोणा हवा हवा हू। हाँ, छोड़ूंगा मर्जी कोन्या हवा हवा हू। आंखों से मेरी कुछ छुपता नहीं। अरे हाथों से मेरे कोई बचता नहीं। जय काले कलकत्ते वाले, तेरा वचन न जाए खाली। ओम फट। जोगी हूँ जोगी, रोग हर लेता हूँ। अरे मन में जो आता मेरे कर लेता हूँ। ओम, ओम, ओम फट। कर दूंगा माटी सोना हवा हवा हो। छोड़ूंगा मर्ज कोना हवा हवा हो। ओए होए, कर दूं माटी को सोना हवा हवा हो। छोड़ूंगा मर्ज कोन्या हवा हवा हो। खतरा है अंदर, जरा बाहर देख ले। देखूं इधर मैं, तू उधर देख ले। अरे बाबू राय डम। जल्दी से कर जो भी करना है, सुन। अबे शीशे में मुझे कोई धरना है, सुन। खाली मिल जाए कोना हवा हवा हो। छोड़ूंगा मर्ज कोना हवा हवा हो। अरे खाली मिल जाए कोना हवा हवा हो। छोड़ूंगा मर्ज कोना हवा हवा हो। यो तू पसीने में क्यों नहा रहा? अंदर का दुश्मन देख बाहर आ रहा। अकड़ बकड़ बम्बे बूढ़ा उड़ा के भाग ले तू, मार दो मैं मंत्र छू। लगता जुदाई के हैं दिन आ गए। वो देख बाहर भी जिन आ गए। पड़ जाता पाके खोना हवा हवा हो। लगता पड़ जागा रोना हुआ हुआ हो। ओए होए, पड़ जाए पाके खोना हवा हवा हो। लगता पड़ जागा रोना हुआ हुआ हो। अरे पकड़, अरे छूट गई तो जल्दी पकड़। अरे देख, भाग रही है, पकड़। अरे घेर लो, घेर लो, घेर लो, घेर लो। घेर तो रहा हूँ। अरे पकड़, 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 पकड़। अब नहीं दौड़ा जा रहा भाई। सांस फुला दी मामा उन्हें। सोनू, वही देख कपड़े। ये कपड़े पहरेंगे हम? ना, शोरूम में तै लिया तू जाके। तू पहरता हो तो पहर ले ना, मैं पहर रहा हूँ। अजीब इंसान है भाई। ओह, ओह। वो दोनों हवलदार कहाँ गए? वो पीछे रह गए सर। चलो देखते हैं आगे। कब तक उनके पीछे भागते रहेंगे? जब तक ये दोनों पकड़े नहीं जाते। चलो। पकड़ो वो रे। अबे रुक जाओ। रुक जा तेरी तो, अच्छा तेरी तो। अरे रुक जा, ओए। अरे रुक जा, अरे रुकिए। अरे थमो। अरे रुक जा रे। अरे रोक दे एक बार। वो जा रही बस अब। अब पहले तो टिकट 10 रुपए का था, अभी 12 का कर दिया। बता, रोजाना म्हारा आना जाना, इन्होंने पैसे बढ़ा दिए। कर लो क्या करो इनका। और इतने पैसे हो रहे कहीं? लूट मचा रखी। हाँ, बता रहा बात को, ये ऐसे ऐसे कंडक्टर बने फिरे हैं। अरे भाई, कौन है तू? हैं? या सीट तो हमारी है, हम बैठेंगे इस पे, खड़े हो जाओ तुम। तेरा नाम लिख रहा है इस पे? हाँ, नाम लिख रहा। हम बैठेंगे, हमारी सीट है। मारूंगा जावे ना इत्ते। चल। बताओ जी, कैसी दादागिरी आ रही? दो दो लमड़े हो गए भाई, दादागिरी दिखा रहे। बनाओ अभी। हाँ, हम तो यहाँ बैठ जाएंगे। यहाँ बैठ जाएंगे भाई हम तो। ये बस किधर जा रही है? शायद ये बस इधर जा रही है। मेरा मतलब था, कहाँ जा रही है? बिना पूछे बैठ गए थे क्या? के बात है, पिटेगा के? आराम तै बैठ जा भाई। अरे सीधा बैठ जा, पिटवावेगा तू इन पे। अरे। आप इधर ही आ जाइए, आइए, आइए। हाँ, न्यूए तो मैं कह रहा था। अब आपको उल्टी नहीं आ रही है क्या? नहीं, वो इधर बैठते हैं ना, ठीक हो जाती है। मेरा नाम मोनू है। तो? तो तेरा नाम? वैसे तो गुड्डू से आज तक उसके नाम पूछने की किसी ने हिम्मत नहीं की, पर जब तुमने पूछ ही लिया है तो बता ही देती हूँ, मेरा नाम गुड्डू है। अरे, मैं तेरा नाम पूछ रहा हूँ। मैं भी अपना ही बता रही, अपने भाई का ना। यो नाम कुछ... कुछ क्या? जी, ये न्यू कह रहे हैं, थारा नाम बिल्कुल लड़कों जैसा है। अजी, तम बुरा क्यों मान रहे हो? इसे बोलने की तमीज तो है ना, यो बड़ा बदतमीज है। इसमें तमीज की क्या बात है? सही कह रहा है वो, मेरा नाम लड़कों जैसा है। मैं भी तो यही कह रहा था। तेरा चेहरा बड़ा साफ है, के लगाए करे? गोबर। देखो, तुम बहुत सुंदर हो और सुंदर चेहरों पर मुस्कुराहट रखनी चाहिए। आए रे मर गया। ओ मका पिटवावेगा किसी पे, हैं? अरे लूट लिया, अरे डाकू आ गया, डाकू आ गया। कोई अपने जगह से नहीं हिलेगा, जो जहाँ है वहीं पे बैठा रहेगा। अगर किसी ने नाक, कान, मुंह और हाथ पैर चलाने की कोशिश की तो मैं उसकी खोपड़ी तार दूंगा। अरे भाई साहब, समझ में नहीं आई, के बेच रहे हो? चुप! हम बेचने वाले नजर आ रहे हैं? हम हैं बदमाश, तुम लोग हाईजैक हो चुके हो। और सुनो, जिसकी जेब में जो जो है, सब बाहर निकाल लो, हमारे आदमी वहीं आएंगे। लूट लिया, लूट लिया। बचाओ, बचाओ। अबे जेब में चवन्नी नहीं, लूट लिया, लूट लिया। और मैं कहा जो होता, और तो लूट ही ना लेते, तो लूट लिया। ए साले चुप, चुपचाप बैठ जाओ, चपड़ चपड़ मत करो, खामोश। नहीं छोड़ूंगी। अरे छोड़ दे, ये बदमाश हैं, गोली वोली चल जाएगी। नहीं डरती मैं गोली वोली से, मेहनत की कमाई है, कोई इनके बाप का माल नहीं है। अरे भाई साहब, जब लड़की देना नहीं चाह रही तो तू इतनी जिद क्यों कर रहा है? तू ही मान जा। गोली मार दूंगा, भेजा निकाल दूंगा बाहर। अरे तेरी ऐसी तैसी। अबे भाई साहब, मैं तो वैसे ही बीमार हूँ। अबे साले कौन है? अबे नाम तो बता दे बे। भाग ले बे, भाग ले बे, भाग ले, भाग ले। जल्दी करो। जान बचा के भाग ले बे। जल्दी करो। भाग ले, भाग ले, भागो। जान बच गई, अब बच गई जान। मुझे तो पहले ही लग रहा था आप लोग जरूर पुलिस में होंगे। आपको पुलिस वाले पसंद हैं? नहीं नहीं, मुझे तो फौजी पसंद है। मैं अभी फौज में ही तो फार्म भर के आया हूँ। आगे, आगे, ठाकुर साहब आगे। ओ मगर राम राम जी। राम राम, छंगू मंगू, क्या बात है, यहाँ पर भीड़ क्यों लगा रखी है? ठाकुर साहब, बदमाश थे बदमाश, बस लूटना चाह रहे थे, हमने मार मार के भगा दिया। अच्छा। बदमाश तो जरूर थे ठाकुर साहब, पर इन नौजवानों ने उन्हें मार मार के भगाया है। ये हैं ठाकुर साहब और आप हैं मोनू, सोनू। अच्छा, क्या करते हैं आप लोग? माल की तलाश। क्या? जी, इसका मतलब है काम की तलाश। काम की तलाश। अच्छा, अगर हम काम दें तो आप लोग करोगे? नहीं जी, हमें तो आगे जाना है। अरे कर लीजिए ना, ठाकुर साहब हमारे गांव के बड़े नेक और पैसे वाले इंसान हैं। आपके गांव के? ओए, यहाँ हाँ मत भर लिए, मैं बिल्कुल नहीं जाण वाला। क्या कह रहे हैं ये? ये कह रहे हैं अगर आपका घर ठाकुर साहब के घर के पास है तो हम जरूर चलेंगे। अरे, मेरा घर तो ठाकुर साहब के घर के बिल्कुल पास है। फिर तो इसका जाना पक्का ही समझो। इसका जाना और आप? अरे, इसका मतलब है कि ये मुझे अपना दोस्त ही नहीं, बड़ा भाई समझता है। और जहाँ मेरी हाँ, वहाँ इसकी भी हाँ। मैं इस बार तेरी बेवकूफी में बिल्कुल नहीं आने वाला। अबे बेवकूफ, अकल के दुश्मन, सोच, इस ठाकुर के घर में कितना माल होगा, दोनों का 50-50। मुझे पता है कौन से माल के चक्कर में जा रहा तू, इन छोरियों के चक्कर में जा रहा तू। हाँ। अबे तू यार हर बात कूचता है। चल ठीक है, तेरा 60, मेरा 40। लेकिन ध्यान राखिए, 60-40। मैं कभी तेरी बात भूलता हूँ क्या? अब ये अलग जाकर क्या बात हो रही थी? कुछ नहीं, ये कह रहा है इसे रोज शाम को दूध पीने की आदत है, उसकी कैसे होगी? अरे, उसमें कौन सी बात है, मेरे पास कई सारी भैंसें हैं, दूध मैं पिला दिया करूंगी। हमारे यहाँ तो नाग पंचमी पे सांपों को भी दूध प्यावें और फिर तब चंगू! और ठाकुर साहब, काम? काम? काम ठाकुर साहब की भैंस चरा लिया करियो। चुप। काम वो जो तुम लोग आसानी के साथ कर सकते हो। बदमाशों को पकड़ना। बदमाश तो हम पकड़ ही देंगे जी। हाँ, तू तो रोज घणे बदमाश पकड़े है ना। दुर्जन। जी मालिक। बेटे, ये हैं सोनू मोनू, ये यहीं पे रहेंगे आज से। जी। इनको गेस्ट रूम दिखा दो, कोई भी चीज चाहिए तो ये तुम्हारी जिम्मेदारी है आज से। जी मालिक। बेटा, एक बात और, वो अलमारी है ना, जी। उस अलमारी में कपड़े रखे हैं, जी। वो इनको पहनने देना। जी मालिक। आइए साहब, आओ साहब। आइए साहब, ये आपका कमरा। कौन सी जगह है ये? ये गोकुल धाम मुरादनगर है। ठीक है। वो आपकी अलमारी कपड़ों की, किसी चीज की जरूरत हो तो आवाज मार लेना। आवाज तो बुड्ढे तू ही हमें मारता फिरेगा। अरे मैं तो नहा लूं, साला सिर में भी धूल चढ़ी पड़ी है। नहा ले तू, मुझे तो नींद आ रही है। भागतू भागतू थक भी गया। अरे इस कोठी में कितने आदमी होंगे? दो आदमी होंगे। हाँ गुरु, मगर गुरु, तुम्हें कैसे पता गुरु? शोले मैंने कई बार देख रखी है। अच्छा गुरु। हमेशा दो ही आदमी होते हैं। हाँ गुरु। और तमने मेरी इज्जत का नाश मार दिया। अब सालो, ये मत कहना कि वो जय वीरू थे। सरदार, हम के उनका वहां नाम तो नहीं ना बूझ रहे, हमें तो वहां अपनी जान बचानी भारी पड़ गई। सालो, कभी तो कोई काम पूरा कर लिया करो, तमें तो सालो सिर्फ भागणी आवे। सरदार, यहाँ मत मारिए। क्यों रे, यहाँ कौन सा खजाना दब रहा है बे? सरदार, यहाँ मैंने कल टेटनस का इंजेक्शन लगवाया, बहुत दर्द हो रहा। टेटनस का। सालो, सारे मरीज ही पाल रखे हैं मन्ने। अब मुझे ही कुछ करना पड़ेगा, अब मुझे ही कुछ करना पड़ेगा। गुरु, अब ये होली वोली के बारे में मुझसे मत पूछना। क्यों बे, तू ही घणा पढ़ा लिखा है, तेरे से ही पूछूंगा होली के बारे में? अबे तू तारीख ही बता, आज कितनी है, चल। तारीख? ओ गुरु, हाईवे पे जो टेम्पू लूटा था ना हमने, तो वो टेम्पू वाला चिल्ला चिल्ला के कह रहा था, "19 तारीख, 19 तारीख।" अब उसी हिसाब से आप हिसाब लगा लो, कौन सी तारीख है। हिसाब लगाऊं? मैं हिसाब लगाऊं? साले, अगर मैं हिसाब लगाता तो कहीं क्लर्क होता? और तम मन्ने यहाँ क्यों रख रखे हो? एक दूसरे की जूत देखने को, हैं? कब है होली? गुरु, इस बार होली पे हम डकैती नहीं डालेंगे। क्यों? गुरु, होली पे लोगों के धोरै कुछ नहीं होता, सब कटाई वटाई के चक्कर में लगे रहते हैं। होली तो हम अबके जरूर खेल लेंगे, कई साल हो गए होली खेले। हम भी इंसान हैं, म्हारा भी जी है। कहो तो यार, तम सब सही हो। अबके मैं भी होली खेलूंगा। होली और तम खेल लोगे? साला, इस गुंडागर्दी के चक्कर में तो सारे त्योहार का तो नाश ही हो ले। मजा आ गया। होली के दिन दिल खिल जाते हैं, रंगों में रंग मिल जाते हैं। क्योंकि होली प्यार और मिलन का त्योहार है। सब इसको सद्भावना और प्रेम के साथ मनाएं। और हाँ, अगर कोई रंग में भंग डाले तो गोली मार दो उसे। ठीक है गुरु भाई। क्योंकि होली के दिन दिल खिल जाते हैं, रंगों में रंग मिल जाते हैं। वे भूल के दोस्तों, दुश्मन भी गले मिल जाते हैं। होली के दिन दिल खिल जाते हैं, रंगों में रंग मिल जाते हैं। तम तो नेताओं जैसी भाषा बोलने लगे। क्यों भाई? अबे आगे जाके हमें नेता ही तो बनना है। नेता। क्यों भाई? हाँ गुरु। अबे तू भी कुछ कर ले। तो ठीक है, आज मैं तुझे कुछ करके ही दिखाऊंगा। हवेली का मुआयना ही कर लूं। ए, कौन है? नीचे उतर। एक। अच्छा। यू बदतमीज, तुम्हारी इतनी हिम्मत, तुमने मुझे नीचे कैसे गिराया? चोरी और सीना जोरी। क्या हो रहा है यहाँ? क्या बात है? अरे, क्या बात है? पापा, कौन है बदतमीज? ठाकुर साहब, ये लड़की यहाँ तै चढ़ रही थी, शायद चोरी। अरे, चोर नहीं बेटा, ये मेरी बेटी है चिंकी। बदतमीज। ये सोनू है, मगर तुम यहाँ कैसे? मैं अपनी सहेली के साथ शॉपिंग करने गई थी, उसकी शादी है ना। मुझे वहाँ देर हो गई। आप सामने बैठे थे, आप गुस्सा करोगे ये सोचकर मैं पीछे से अपने कमरे में जाने की कोशिश कर रही थी। अरे पगली कहीं की। पापा, इस बदतमीज को समझा देना कि मुझसे पंगा ना ले, समझे तुम? मैं यहाँ चोर पकड़ने आया हूँ, और जो मुझे चोर लगेगा उसी गैल यूं सलूक करूँगा मैं। सोनू बेटा, ये हमारी बिटिया है, थोड़ी चंचल है। चलो, आओ। और बापू फेर के दे धुआंधू, दे धुआंधू। कोई वहां जाके पड़ रहा तो कोई वहां जाके पड़ रहा। अरे बापू, उन दोनों ने तो कमाल कर दिया। और फिर मैं भी तो थी वहां पर। मतलब? मतलब, बदमाशों को अपनी जान बचाकर भागना पड़ा। वो तो ठीक है, पर ध्यान रख, हर जगह नहीं उलझा करते। जमाना ठीक ना बेटे। अरे बापू, तम तो जाणो हो अपणी बेटी को। और हाँ बापू, अब वे दोनों इसी गांव में रहवेंगे। शायद बापू, अब हमारे गांव में चोरी भी ना होवे। ओहो, या आफत भी आगे ही पड़ी है। बुड्ढे ने पता ना कौन सा ताला लगवा रखा, इसकी तो ताली ढूंढनी पड़ेगी। दूर हट जा, ओए, दूर हट जा बीमारी। ओ बेटे, मुझे उपदेश, खुद लेटम लेट। तू तो मेरे ते फास्ट पाया रे। ए भाभी, 2 मिनट में भाभी भी बना ली। हैं? लगा रे। ओ, अच्छा। ओ, अच्छा, ऐसे कैसे भाग जाएगा तू? ओ बेटे वीरप्पन। लेकिन भाई साहब, मैं तो पप्पन हूँ। अरे मार, 2 मिनट चुप नहीं रह सकते? देखते नहीं वीरप्पन पकड़ रखा है। हैं? देख, गिरवा दिया नहीं अब। क्या हो रहा है सब? तुम यहाँ क्यों लेटे हो और तुमने मुझे पकड़ क्यों रखा है? आँख खोल कर देख, किसने किसको पकड़ रखा है। तुम दोनों मेरे कमरे में क्या कर रहे हो? चिंकी बेटा, चिंकी बेटा, तू ठीक है ना? हाँ पापा। अरे सोनू और मोनू, अरे मेरे शेरों, वाह! आज तुम दोनों की वजह से पहली बार इस घर से चोर खाली हाथ वापस गए हैं। शाबाश! चिंता मत करो ठाकुर साहब, म्हारे होते हुए चोरों को खाली हाथ ही जाना पड़ेगा। शाबाश! आजा बेटा, चल, अकेले मत सो इधर, चल। अरे ये कहाँ तै आए हैं? वीरप्पन के मार दिए। वो भी ना बख्शा। और मेरा हिस्सा? तेरा हिस्सा तुझे मिल गया है। कद? यहाँ लौट के। तू मुझे लुटा दे, 500 ले ले, चल। हाँ भाई, कहाँ दौड़ हो रही है तड़की तड़क? गाम छोड़ के भग रहा के? गाम छोड़ के भगे करें? मैं तो जॉगिंग सी कर रहा था, तू भी जॉगिंग सी कर रहा के? अरे, अपने धंधे में ही भतेरी जॉगिंग है। क्यों? हाँ, तू तो खेतों में भी जुगाड़ ढूंढ रहा होगा ना। वो देख, वो आ गई तेरी बकबक। तू कर जॉगिंग, मिलते हैं ब्रेक के बाद। अरे ओ एक्सरसाइज, ओ पहलवान। अरे तू? भाई, आज तो दिन जरूर बहुत बढ़िया जाओगा। आज तड़की तड़क तेरा चेहरा देख लिया। वो तो जाओगा ही, लेकिन ये क्या, रास्ते में खड़े होकर इधर उधर हाथ पैर क्यों मार रहे हो? हाथ पैर? ये तो एक्सरसाइज है, एक्सरसाइज। खैर छोड़, तू तो बड़ी कमाल की लड़की है, ट्रैक्टर भी चला लेवे। अभी तुम गांव में रहोगे ना, तो तुम्हें सब पता चल जाएगा मैं क्या क्या चला सकती हूँ। चलो, आज से ही शुरू करते हैं, देखते हैं तू क्या क्या कर सकती है। मेरी गैल परेशान हो जाओगे। अरे रे, अरे। मेरी गैल परेशान हो जाओगे। क्यों? किसान के काम ऐसे ही होवे। अरे, जब किसान इतना प्यारा हो तो काम कितने प्यारे होंगे। कितनी चिकनी चुपड़ी बात करते हो तुम। हाँ, चिकनी चुपड़ी? मेरी माँ कहती हैं कि जब कोई बहुत बढ़िया लगे तब फिर उसे बोल देना चाहिए। अच्छा? हाँ। लो, तुम्हारी बातों बातों में खेत कब आ गया पता ही नहीं चला। मैं बात ही इतनी बढ़िया बढ़िया करूं। अच्छा, तुम्हें ऐसा नहीं लगता कि घर में एक मर्द जरूर होना चाहिए? क्यों? भाई, बहुत सारे काम ऐसे हों जिन्हें मर्द ही कर सके। ऐसा कौन सा काम है जिसे गुड्डू नहीं कर सकती? मान लो घर में चोर ही आ जा। तो क्या हो गया? एक बार अगर चोर का हाथ मेरे हाथ में आ जाए ना, तो फिर वो छुड़ा नहीं सकता। वाकई तेरा हाथ तो बड़ा मजबूत है, पर ये तो तन्ने हाथ पकड़ लिया। मान लिया कोई दौड़ रहा हो तो? तो क्या, मैं उसे दौड़कर भी पकड़ सकती हूँ। क्या बात कर रही है तू? तू छुड़ा लेगा? हाँ, हाँ, ला मैं दौड़ता हूँ, तू पकड़ के दिखा। ठीक है, तू दौड़, मैं पकड़ती हूँ। ठीक है, मैं दौड़ रहा हूँ, आजा चल। दौड़। अरे मैं छुड़ा लूँगा। नहीं छुड़ा सकता तू। अरे मैं छुड़ा लूँगा। अरे तुमसे तो छूट ही नहीं रहा। अरे मैं छुड़ा लूँगा। अरे ये तो सचमुच छूट ही नहीं रहा मेरे से। तुझसे तो ये छूट ही नहीं रहा। हाँ, हाँ, मेरे से तो बिल्कुल भी नहीं छूट रहा है ये। अरे वाकई तुम्हारा हाथ तो भाई बड़ा मजबूत है, लेकिन यू तो तन्ने पीछे ते पकड़ा है, मान लिया सामने ते आ जावे। ठीक है, सामने से आ जा, मैं तुझे सामने से पकड़ लूंगी। चलो आओ सामने। ठीक है, मैं सामने ते आ रहा हूँ, पर तेरे पे ना पकड़ा गया तो? ठीक है, तू आ सामने से, मैं तुझे पकड़ के दिखाती हूँ। चल ठीक है, आ पकड़। गुड्डू! गुड्डू! ए गुड्डू! बेटा गुड्डू! गुड्डू! अरे चंगू! बेटा गुड्डू! कर दिया नाश सालों ने। ए गुड्डू बेटा! ए गुड्डू बेटा! हाँ, क्यों रोला मचा रहे हो? ऐसा के हो गया? हमें क्या, तू सुनेगी? अरे तू भी खुश हो जाएगी। अरे ऐसा हो के गया? इनकी माँ का ब्याह हो गया। चाचा कृपाल की गाय ने बछड़ा दे दिया। बछड़ा दे दिया? ये! चल, हमें कहा चल, हमर तू भी खींच पीवांगे। आजा, आजा, चल, चल, आजा, आजा। भागो, मजा आ गया। लाला जी, थारे ऐसा मोटा हो जाऊं मैं, खींच खा खा के मैं तो, मेरा पिछवाड़ा भी सूख गया थारा, बहुत तगड़ा हो रहा। अरे होता के था, यू पप्पन कहीं डकैती करने गया, बेचारे पे डकैती वकैती तो कुछ हुई नहीं, अपनी जेब कटवाई आया। अब मेरे से 500 रुपए उधार मांग रहा। साले अच्छे टीबी के मरीज पाल रखे हैं मन्ने। साले तुमने कर ली बहुत चोरी डकैती, तू अब आराम कर आराम। ससुरे तेरे पे पहली बहुत खर्चा हो रहा, पूरे 2500 रुपए महीना की तो तेरी दवाई आवे। और सालो तमें भी शर्म आनी चाहिए इस मरीज को कहीं भेजते हुए। मैंने भी इससे कितनी बार कहा गुरु कि तू कहीं इधर उधर मत जा, तेरे लिए दवाइयाँ मैं यहीं ला दिया करूंगा। रहन दे, रहन दे मरीजे, किस तो पता तू सांस ले रहा। तेरा सुसरा और सरदार, और एक बार इससे भी मंगाई थी दवाई मन्ने, उसमें से 50 रुपए मार गया यू। ये सुसरे करेंगे चोरी डकैती, साले 2-2 रुपए तुम आपस में बचाओ। और सरदार, मन्ने इस कालू से भी एक दिन भांग मंगाई थी और इसने पैसे तो धर लिए अपनी जेब में और मेरे लिए बकरी की मिसंगल ले आया और उन्हें पी पी के तो मैं बीमार हो रहा हूँ, उन्हें पी पी के तो मेरे टीबी होगी। सालो, तुमने भी पूरी गुंडागर्दी मचा रखी है। मैं अपने होते हुए गुंडागर्दी नहीं चलण दूंगा। जय जय शिव शंकर, कांटा लगे ना कंकर। महाशिवरात्रि पे शिव के जलपान से होगा अगला कांड। ना मैं मेरे बस में, ना तू तेरे बस में। ना मैं मेरे बस में, ना तू तेरे बस में, ना मैं मेरे बस में, ना तू तेरे बस में। अरे अब क्या करें, कैसे घर जाएंगे? घर जाएंगे। ऐसा लगता है कहीं गिर जाएंगे, ऐसा लगता है कहीं गिर जाएंगे। ऐसा लगता है कहीं गिर जाएंगे, ऐसा लगता है कहीं गिर जाएंगे। ना मैं मेरे बस में, ना तू तेरे बस में, ना मैं मेरे बस में, ना तू तेरे बस में। अरे अब क्या करें, कैसे घर जाएंगे? ऐसा लगता है कहीं गिर जाएंगे, ऐसा लगता है कहीं गिर जाएंगे। ऐसा लगता है कहीं गिर जाएंगे, ऐसा लगता है कहीं गिर जाएंगे। कितना गजब है ये मस्ती का प्याला, उफ ये अदा तेरे नैनों की हाला। कि तेरी बातों में मैंने दीवानी, खुद को संभाला ना दिल को संभाला। अच्छा। अरे अब तू बता हम किधर जाएंगे, किधर जाएंगे? ऐसा लगता है कहीं गिर जाएंगे, अरे ऐसा लगता है कहीं गिर जाएंगे। ऐसा लगता है कहीं गिर जाएंगे, ऐसा लगता है कहीं गिर जाएंगे। एक दूसरे से हमें काम क्या है, तेरा नाम क्या है, मेरा नाम क्या है? मुझको खबर क्या रे, मुझको पता क्या, कैसे बताऊं मैं, हाय नाम क्या है? हाँ? जिंदा रहेंगे या मर जाएंगे, मर जाएंगे। ऐसा लगता है कहीं गिर जाएंगे, ऐसा लगता है कहीं गिर जाएंगे। ऐसा लगता है कहीं गिर जाएंगे, ऐसा लगता है कहीं गिर जाएंगे। अब देख आगे ये दो रास्ते हैं, तेरे वास्ते या मेरे वास्ते हैं। मैं तो कहूँ बैठ जा तू यहीं पे, आगे के बारे में कुछ सोचते हैं। सोचते हैं। कहीं ना कहीं तो मगर जाएंगे। हाँ। ऐसा लगता है कहीं गिर जाएंगे, ऐसा लगता है कहीं गिर जाएंगे। ऐसा लगता है कहीं गिर सबको, इसको भी लेके, इसके बाप को भी पकड़ के लाओ। बाहर निकालो सालों को। लुट गया, लुट गया, लुट गया, लुट गया, डाकू, डाकू लुट गया। मोनू उठो, बदमाश आ गए, गोलियां चल रही हैं, उठो, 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 उठो मोनू, जागो। नए चेहरे, हैं? नए चेहरे। ऐसे ऐसे बालक लायो गांव में हमारी सेवा करवाने को, हैं? बड़े बुड्ढों की सेवा करनी आती है? पाँव वाँव दबाने आते हैं? बड़ा आदमी न्यू नहीं बना जाता। बड़ा आदमी बनने के लिए बड़े बड़े काम करने पड़ते हैं। बड़े बुड्ढों की बहुत सेवा करनी पड़ती है, आशीर्वाद लेना पड़ता है, और तब कहीं जाकर बड़ा आदमी बना जाता है। हम बड़े आदमी ऐसे ही नहीं बने, हमने भी भतेरी चिलम भरी है, बड़े पाँव दबाए हैं, तब जाके हम बड़े आदमी बने हैं। और आज यू सबके सामने म्हारे पैर दबाएगा, आशीर्वाद लेगा म्हारा। नई छोरी, हैं? अरे कौन है यो? गुरु, या छोरी तो ठाकुर की सै, और यो सारा करया धरया या ठाकुर का सै। ओहो, ठाकुर, ठाकुर साहब। अबे, यू तो अधूरा ठाकुर है। अधूरा ठाकुर। आज इसे मैं पूरा करूंगा। आज पूरा ठाकुर बनाऊंगा इसे मैं। लाओ मेरे फरसे। फरसा लाओ। और दो आदमी पकड़ो इसे। अरे, अरे, नहीं, क्या, नहीं, छोड़ दो मेरे पापा को, प्लीज, प्लीज मेरे पापा को छोड़ दो। छोड़ दो। देखते नहीं बच्ची डर गई। प्यारी बेबी, अगर हम तेरे पापा को छोड़ देंगे तो ठाकुर कैसे बनाएंगे? हैं? अगर हम इनके हाथ नहीं काटेंगे तो इन्हें पूरा ठाकुर कौन बनाएगा? हैं? समझी? मेरा मुंह क्या देख रहे हो? पकड़ो उसको। रुक जाओ लुक्खड़ सिंह, तुम्हें क्या मिल जाएगा ये सब करके? तुम जो लूटना चाहते हो वो तो वैसे भी लूट सकते हो। वेरी गुड, हाँ? वेरी गुड। बहुत समझदारी की बात की है तूने छोरे, वाह, बहुत समझदारी की बात की है। क्या मैं इसके हाथ काटने के बाद नहीं लूट सकता? क्या मैं यहां प्रवचन देने आया हूं? क्या मैं दयावान बनने आया हूं? हाँ? नहीं, नहीं। नहीं, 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 नहीं। भागो, गोली चल गई, अंदर भागो, गोली चल गई, डाकू आ गया, डाकू, भागो, भागो, अंदर, अंदर भागो, अंदर। भागे, भागे। Very good. दो बदमाशों को मारकर आपने बदमाशों को मुंह तोड़ जवाब दिया है और उनको ये दिखा दिया है कि अगर वो आपको लूटने की कोशिश करेंगे तो आप उनको मार भी सकते हैं। कौन है इस गांव में ऐसा बहादुर जिसने इनको मारा है? मैं ही तो हूँ इस गांव में इतना बहादुर, और कौन कर सके इतनी बहादुरी का काम? हाँ इंस्पेक्टर साहब, हम दो ए बहादुर इस गांव में, इन्हें हम नहीं मारा। ओहो, तो तुम दोनों हो वो बहादुर नौजवान। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। लेकिन याद रखो, अगर ये साबित होता है कि ये गांव के बेकसूर भोले भाले इंसान हैं, जी, तो तुम दोनों को जेल भी हो सकती है। आई, आई, आई। अजी, हमने तो आज लो एक चूहा भी नहीं मारा। आई, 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 आई। हाँ इंस्पेक्टर साहब, हमने नहीं मारा, हम तो फोरी मारे। इंस्पेक्टर साहब, इन बदमाशों को इन्होंने मारा है। अरे ठाकुर साहब, कैसे हैं आप? आपने मारा है इन्हें? जी। क्या करते हो आप? ये मेरे यहाँ काम करते हैं। ये? मतलब कि कोई दूसरा भी है? हाँ, एक और है, वो भी यहीं कहीं होगा। ठीक है ठाकुर साहब, इनके बयान मेरे लिए ज़रूरी हैं। इन दोनों को थाने आना होगा। बिल्कुल, बिल्कुल, आप ले जाके बयान लिखिए और जब भी इनकी ज़रूरत पड़ेगी मैं खुद लेकर आऊँगा। जैसा आप ठीक समझें ठाकुर साहब, लेकिन हाँ, एक बात और। कहिए। आप जो इन गांव वालों में जागरूकता फैला रहे हैं, इसको और बढ़ाइए, क्योंकि इससे समाज गुंडा मुक्त हो जाएगा और पुलिस को भी इससे बहुत मदद मिलेगी। जी, ये तो है। अच्छा ठाकुर साहब, नमस्ते। नमस्ते। नमस्कार जी। नमस्कार भाई, नमस्कार। जीता रहो, बणा रहो। बेटा, कौन हो? जी, मैं मोनू, वो। अच्छा, अच्छा, मोनू। गुड्डू बता रही थी, बड़ी बहादुरी दिखाई तूने। वो डाकू भी। लो जी, पाणी पी लो, पाणी। डॉक्टर ल्याऊं बुला के? नहीं बेटा, गोली तो ल्या रखी गुड्डू ने। लो, गोली ले लो। गुड्डू बड़ी अच्छी लड़की है जी, बहुत बहादुर लड़की है। बेटा, म्हारी तो बेटी भी वा ही और बेटा भी। वा ना होती तो पता नहीं के होता म्हारा। पां दबा दूं मैं थारे? इसकी माँ को बड़ी चिंता रहे थी, इस छोरी का के होगा। पर समय का चक्र देखी, इब वा ही संभाल रही हमें। आजकल के छोरे तो एक गिलास पाणी नहीं पकड़ाते। पाणी लाऊं जी और थारी न्यां? बस बेटा, गुड्डू बड़ी तारीफ करे तेरी, कितना अच्छा है तू। अजी बस, बुजुर्गों की सेवा में जो आनंद है वो और कहाँ है। आजकल के बाळक कहाँ समझे इन बातों को। बहुत अच्छे विचार हैं तेरे। बस आशीर्वाद है जी थारा। कितना अच्छा है तू। वो गुड्डू नजर नहीं आ रही जी, आज कहाँ है? वो आज बाजार में गई है। अच्छा बाबूजी, मैं चलूं, वो ताऊ कृपाल की जो गाय है ना, उसने बछड़ा दिया है, मैं भी देख लूं जरा। अच्छा, अच्छा, कितना संस्कारवान बच्चा है। हाँ, अरे सुसरे, सेवा कर लिया कर, बड़े बुजुर्गों की सेवा करा कर। अरे सुसरे, अपना पां दबाण लग गया। अरे मेरा पां दबा, मेरा, यो दबा। हाँ, हाँ, यो ठीक है। जोर तै दबा, जोर तै दबा। वाह भाई वाह, बहुत बढ़िया। वाह जी वाह, वाह, वाह भाई वाह। अरे ओ हीरो, अरे मगा कहाँ जा रहा? माचिस है? अब माचिस नहीं है तो के बात है? अब म्हारे पे है माचिस। अरे हाँ, एक बात और सुन ले, या जो गांव में तू हीरोगर्दी दिखाता फिर रहा ना, म्हारे पे नहीं चलने की या। हमने बहुत सूधे करे इस गांव में। हाँ। हाँ, बहुत की मरोड़ निकाल दी हमने। भाई साहब, मगा हम तो वैसे ही कह रहे थे। माँ कसम, हम तो तेरे पक्के दोस्त हैं। अब मगा हम तो तेरी खातर पाणी वैसे ही कर दिया करेंगे। और जो हेल्प चाहे ना गांव में, वही ले। अब मगा ले, आज तो तू टॉफी खा। बड़े गजब आदमी हो भाई तुम। लगाते हो। पिए करो। हाँ भाई, हाँ। चलो ठीक है, शाम को मेरी तरफ से रही। अच्छा। अभी तो मैं कहीं जरूरी काम ते जा रहा हूँ। लाला जी, यो तो म्हारे काम का आदमी लगे। मुझे ऐसा लगे, इस ते म्हारी खूब फिट बैठेगी। अमका, ठीक नहीं रहता तू? वो देख, वो देख, वे लड़की, चला जा। देखो क्या कसूता पीस है यो, पता नहीं कौन सी चक्की का पिसा आटा खावे यो। भाई, चाल तो बड़ी गजब है। चाल ना, माल भी गजब है। भगवान भी किसी किसी को ऐसा बनाने में तो जुल्म करे। इसे देख के तो मेरे रोंगटे भी खड़े हो जा। तमीज ना है के? घर में माँ बहन ना है के? माँ बहन तो है, पर बहू ना है। तू कहे तो इसकी मांग ही भर दूं। इतनी चप्पल लगाऊंगी ना, मांग भूल जाएगा, माँ याद आ जाओगी। ए भाई, या कुछ कह रही है, थारी समझ में ना आ रही? तू समझावेगा के? हाँ, अब तो मुझे ही समझाने पड़ोगे। मरना चाहेगा के? हाँ, इसके लिए मैं मर भी सकता हूँ, मार भी सकता हूँ। यकीन ना आ रहा हो तो आगे बढ़ के देखो। चल बे, भाग ले तो जल्दी से। तन्ने मेरे निया अपनी जान जोखिम में क्यों डाली? तू मुझे बढ़िया लगे, सब ते बढ़िया। क्यों? पता ना। पागल, अब के होया? तेरी या गुलाबी चुन्नी गजब ढा रही है। अब के होया? उनकी इस गुलाबी चुन्नी ने क्या गजब ढाया है, हमसे उलझ कर हाल अपने दिल का सुनाया है। तू मतना, तू मतना, तू मतना ओढ़ के डोल गुलाबी चुन्नी ने। तू मतना ओढ़ के डोल गुलाबी चुन्नी ने, मेरा दिया कालजा छोल गुलाबी चुन्नी ने, मेरा दिया कालजा छोल गुलाबी चुन्नी ने। मैं लगती बड़ी कमाल गुलाबी चुन्नी में, मैं लगती बड़ी कमाल गुलाबी चुन्नी में। तू ले जा बांध रुमाल गुलाबी चुन्नी ने, तू ले जा बांध रुमाल गुलाबी चुन्नी ने। रे मेरा दिया कालजा छोल गुलाबी चुन्नी ने। तेरी घणी मटकणी चाल जिगर में खटके सै। इस चक्कर ने दे छोड़ राह क्यों भटके सै। हाय, तेरी घणी मटकणी चाल जिगर में खटके सै। इस चक्कर ने दे छोड़ राह क्यों भटके सै। मेरे दिल में मारा टोल गुलाबी चुन्नी ने, मेरे दिल में मारा टोल गुलाबी चुन्नी ने, मेरा दिया कालजा छोल गुलाबी चुन्नी ने। तू ले जा बांध रुमाल गुलाबी चुन्नी ने। रे मेरा दिया कालजा छोल गुलाबी चुन्नी ने। आ गले में गेरूं हार बना ल्यूं रानी रे। कर कोशिश मैं तैयार, दे कोई निशानी रे। ओए होए। आ गले गले में गेरूं, हार बना ल्यूं राणी रे। कर कोशिश, मैं तैयार, दे कोई निशानी रे। हो कद अपनी कर ल्यूं, बोल गुलाबी चुन्नी ने, कद अपनी कर ल्यूं, बोल गुलाबी चुन्नी ने। मेरा दिया कालजा छोल गुलाबी चुन्नी ने। तू ले जा बांध रुमाल गुलाबी चुन्नी ने। रे मेरा दिया कालजा छोल गुलाबी चुन्नी ने। मैं लेके नै बारात तेरे घर कद आऊं। मेरे बाबुल तै कर बात, मैं कैसे बतलाऊं। हाय, मैं लेके नै बारात तेरे घर कद आऊं। अच्छा, मेरे बाबुल तै कर बात, मैं कैसे बतलाऊं। हाँ, ले जाऊं बजा के ढोल गुलाबी चुन्नी ने, ले जाऊं बजा के बैंड गुलाबी चुन्नी ने। तू ले जा बांध रुमाल गुलाबी चुन्नी ने, तू ले जा बांध रुमाल गुलाबी चुन्नी ने। रे मेरा दिया कालजा छोला गुलाबी चुन्नी ने। ओहो, गुड्डू तो अपनी हो ही गई है। आज जरा इसको भी ट्राई मार कर देखता हूँ। ये सुबह सुबह नहा धोकर कहाँ जुल्फे झटकी जा रही हैं? कहाँ बिजली गिराने का इरादा है? कहीं नहीं, बस ऐसे ही। मेरा तो आज घूमने का मन है। अच्छा, तो घुमाओ। अकेला घूमना भी कोई घूमना होता है? तो किसी को साथ ले जाओ। हाँ, हाँ, तुम चलो। मुझे घुमाओगे? क्यों नहीं? मोहब्बत जब हो तो इंसान घूम जाता है। मैं तो सिर्फ तुम्हें घुमाने की बात कर रहा हूँ। अच्छा, किससे मोहब्बत हो गई है तुम्हें? तुमसे, और किससे? अब तो सपनों में तुम, रात में तुम, सुबह में तुम, शाम में तुम, हवा में तुम, घटा में तुम, बस तुम ही तुम नजर आती हो। क्या बदतमीजी है ये? मोहब्बत में अगर नाम करना है तो पहले अपने आप को बदनाम करना है। अरे, हमने तो सब कुछ दे दिया आपको, बस अपने आप को तेरे नाम करना है। चप्पलें पड़ेंगी तुम्हें, समझे तुम? और मैं अपने पापा से बता दूंगी। हैं? ये गाड़ी किधर जा रही है भाई? तुम्हारी इतनी हिम्मत कैसे हुई? हाँ, तुम्हें पता है इसका अंजाम क्या होगा? हाँ, यही तो मैं उसको समझा रहा था, पर वो माना नहीं। खुशामद करने लगा मेरी, पैर पकड़ने लगा कि मोनू भाई, बस एक बार जाके चिंकी से कह दो कि मुझे उससे मोहब्बत है, फिर जो होगा देखा जाएगा। किसने बोली तुम्हें ये बात? सोनू ने। सोनू ने? सोनू ने बोली तुम्हें ये बात? हाँ, हाँ। उसकी इतनी हिम्मत, अभी देखती हूँ उसको। जरूर बताना, और ऐसा बताना कि वो देखता रह जाए। संभल बेटे सोनू, मैंने मिसाइल छोड़ दी है। सोनू! सोनू! क्या समझते हो तुम अपने आप को? तुम्हें क्या लगता है, तुम जो बोलोगे मैं सुनूंगी, तुम जो कहोगे मैं करूंगी? ज्यादा बड़े मजनू बनने की कोशिश मत करो, समझे तुम? मुझे ऐसी वैसी लड़की मत समझना। ध्यान रखना, सीधा कर दूंगी, सीधा, समझे? चुप! के बकवास कर रही है तू? के टैं टैं कर रही है? अच्छा, मैं टैं टैं कर रही हूँ, मैं बकवास कर रही हूँ, और जो तुमने कहा वो? के कही मन्ने? आहाहाहा, के कही मन्ने? पहले तो उस बेचारे मोनू को मेरे पास भेज दिया कि जा, चिंकी से बोल दे कि I love you. हैं? I love you? और तुझे? शिकल देखी तन्ने अपनी? जाके मुंह धो के शीशे में शिकल देख अपनी। तूने देखी है अपनी शक्ल? बंदर कहीं का। चल जा बंदरिया जा। मुझसे पंगा लेने की कोशिश मत करना, ठीक है? सीधा कर दूंगी तुझे। हैं? जा, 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 चली जा। तेरे पे सूधा होऊंगा, चली जा हेलन। देखूं उस मोनू के बच्चे को भी, के कर सकूं मैं। नमस्कार जी गुड्डू जी। अरे आप, आइए, आइए। आज कैसे हमारे खेतों पे तम? मैं तो न्यू ही सोचता सोचता आ गया। के सोचते सोचते आ गए? यूं ही कि बात कहाँ से शुरू करूं, कैसे शुरू करूं? बात ही कुछ ऐसी है, बतानी तो पड़ेगी। हाँ, हाँ, बोलिए। तम तो जाणो ही हो, अक मोनू मेरा इकलौता दोस्त है और हम दोनों बचपन के दोस्त हैं। हाँ, लेकिन? पर अपने दोस्त के बारे में कहना मेरे ते तो हो नहीं रहा, पर बात ही कुछ ऐसी है, कहनी तो पड़ेगी। हाँ, हाँ, बोलो, के बात है? बात ही कुछ ऐसी है कि अब ते पहले कुछ लड़कियां उसके चक्कर में आती रही और तम भी आगी। पर तम बहुत बढ़िया खानदान ते, घरेलू और अच्छी लड़की हो, तम उसके चक्कर में अपना जीवन बर्बाद मत करो। मुझे समझ नहीं आ रहा आप क्या कह रहे हैं, साफ साफ कहिए। जी, वो मेरा दोस्त है, जिगरी दोस्त है, पर बात ही कुछ ऐसी है, कहनी तो पड़ेगी। वो आप ते प्यार व्यार ना करता, वो तो थारी गैल खेल कर रहा है। क्या बक रहे हो तुम? पर अब जो भी हो, मेरे सामने खूब खेल खेले उसने छोरियों की गैल, पर मन्ने किसी ते कुछ ना कही। वो तो तम भले खानदान की हो, अच्छी लड़की हो, मेरे तो मन ने भी गवाही ना दी, चाहे मेरा दोस्त ही क्यों ना हो। मैं नहीं मानती ये सब। क्या सबूत है तुम्हारे पास? अच्छा, इसके लिए सबूत भी चाहिए? हाँ। हाँ भाई, एक बात बता। पूछ। तू उस गुड्डू के पीछे क्यों पड़ रहा है? की है उसमें? मतलब? मतलब, इसका पीछा छोड़, या सीधे साधे परिवार ते, क्यों इसका जीवन बर्बाद कर रहा तू? इसमें जीवन बर्बाद करने वाली कौन सी बात है? अरे, दो चार दिन मजे उड़ाना, यहाँ घूमना, वहाँ जाना, खेलना, कूदना। अरे, दो चार दिन मजे उड़ा लेना और यहाँ से निकल लेना। ये सब बातें, ये सब बात मैं गुड्डू के लिए सोच भी नहीं सकता, क्योंकि गुड्डू इतनी पवित्र, नेक और सच्ची लड़की है कि उसने मेरे जीवन में आके, समझो, मेरे ऊपर मेहरबानी की। अबे साले कुत्ते, बेपैंदी के लोटे। गुड्डू के प्यार में सोने जैसी सच्चाई है, गंगाजल जैसी पवित्रता है, फूलों जैसी खुशबू है और चांद के जैसी चांदनी है। मैं गुड्डू के प्यार की इतनी इज्जत करता हूँ कि इतनी तो मैं भगवान की भी नहीं करता। बस सुन लिया तुमने, क्या सोचता है वो मेरे बारे में? चले थे मुझे सुनवाने। गुड्डू, तुम उसे नहीं जानती हो। मैं जान गई हूँ अब, उसे भी और तुम्हें भी। जलते हो तुम उससे, उसकी खुशियों से, उसके प्यार से। तुम उसके दोस्त नहीं, उसके दुश्मन हो। ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे। सर, मैं अचानक कैसे आ सकता हूँ, sir? It's urgent and very important. Understand? Yes, sir. Then come immediately. Yes, sir. जय हिंद, सर। Okay. अरे बेटा सोनू, ओ सोनू बेटा। जी ठाकुर साहब। बेटा, एक काम करोगे हमारा? जी। हमारे एक दोस्त हैं मीरपुर में, उनकी बिटिया की मेहंदी का कार्यक्रम है। वो हमारी चिंकी की सहेली भी है। हमको आज जरूरी काम से कहीं जाना है। एक तो कचहरी जाना है, तारीख है वहाँ पे, फिर उसके बाद बिजनौर जाना है, बहुत काम है। तुम ऐसा करो, गाड़ी लो और बिटिया को लेके उस कार्यक्रम में हो आओ। मैं माफी चाहता हूँ ठाकुर साहब, मेरे तो दस्त लग रहे, बार बार जाना पड़ रहा है। अरे बेटा सोनू, अरे, अरे। ठाकुर साहब, मैं किसी काम आ सकता हूँ आपके? अरे हाँ, हाँ, मोनू बेटा, क्यों नहीं आ सकते हो? बिल्कुल आ सकते। मेरा एक दोस्त है मीरपुर में। मुझे सब पता है जी, मुझे जाना कद है ये बताओ। ओके बेटा, ठीक है। ऐसा है, मैं बिटिया को बोले दे रहा हूँ, तुम गाड़ी लो और जाओ। जी। मैं उसको भेजता हूँ। अब देखता हूँ कैसे बचती है। हाँ, उसे भी तो बताना है मुझे, खबर ले लूँ उसकी, क्या कर रही है। बापू, अब ठाकुर साहब ने कहा है तो जाना तो पड़ेगा ही। अरे आओगी कद लो? शायद सुबह तक। पर तुम फिकर ना करियो, मैंने चाचा कृपाल से कह दी है, वे तुम्हें खाणा और दवा टाइम से पहुंचा देंगे। क्यों बैठी बैठी इन एड़ियों को घिस रही है? तू बता, तू कैसा आ गया अचानक? तू तो जाणे ही है, मैं तुझे बताए बिना कोई काम ना करता। क्यों? वो आज ठाकुर साहब मुझे कहीं भेज रहे हैं, मैं तुझे बताण आ गया था, कहीं तू परेशान ना रहवे। कहाँ जाना है? मीरपुर। अच्छा, तुम भी वहाँ जा रहे हो? चलो, ये तो बहुत बढ़िया हुआ। मतलब? मतलब, मेहंदी लगाने वहाँ मुझे ही तो जाना है। ठाकुर साहब मुझे वहाँ स्पेशल भेज रहे हैं। क्यों? तुम्हें नहीं पता? पूरे इलाके में मेरी जैसी मेहंदी कोई नहीं लगाता। फंस गए, होगी यात्रा। बेटे, कौन है? मोनू है बापू। चल पागल। नमस्कार जी। नमस्कार बेटा, आजा बैठ जा। कुछ सेवा पाणी कर दूं? तेरे आणे से तो दिल वैसे ही बहुत खुश हो जा। अरे गुड्डू, कुछ चाय पाणी बणा बेटा, मोनू के लिए। आज कोई चाय वाय की जरूरत ना है बापू, आज ये दावत पे है। अच्छा? हाँ, ये भी मीरपुर जा रहा है। ये तो बहुत अच्छी बात है। और तेरा एक और दोस्त भी तो है, उसे भी ले आया कर। हाँ, आज कहाँ है वो? जय हिंद सर। जय हिंद। आइए इंस्पेक्टर विजय सिंह, बैठिए। Thank you sir. Vijay Singh, हमें अभी ज़रूरी इन्फॉर्मेशन मिली है लुक्खड़ सिंह के बारे में। आपको आज ही उस पर हमला बोलना होगा और उसको गिरफ्तार या उसका एनकाउंटर करना पड़ेगा। ओके? जी सर। तुम जब तक सारी तैयारियां कर लो, मैं आपको सारी जानकारियां उपलब्ध कराता रहूंगा। जी सर, अगर ऐसी ही बात है तो आज लुक्खड़ सिंह हमारे हाथों से नहीं बच पाएगा सर। आज तू ना आती तो उससे कभी बात ना करती। अच्छा, कैसे ना आती? मैंने पापा से पहले ही बोल दिया था कि मैं अपनी सहेली की शादी में जरूर जाऊंगी। आखिर इकलौती तो सहेली है मेरी। जी, चाय। चाय तो बड़ी प्यारी है भाई। अभी तो आपने पकड़ी भी नहीं। पकड़ लेंगे, पर पहले देख तो लें। जरा ध्यान से पकड़ना, जल मत जाना। आज तुझे पूरी रात रुकना पड़ेगा, समझी? अच्छा, अब तेरे नखरे शुरू हो गए। इतनी मुश्किल से तो आई हूँ मैं। शादी के बाद तो तू मुझे भूल ही जाएगी, है ना? है ना? बोल। हाय राम, के कर रहे हो? अभी कहाँ कुछ करा है। क्यों बुलाया मुझे यहाँ? तू ना जानती क्यों बुलाया? कितनी भोली है तू। के पसंद है तुझे? खेलना पसंद है। हैं? तो खेलें? मोनू! आई। ओ बिगड़ गया मोनू! खेल। अबे तू भाग जल्दी यार। के होया? अबे भाग जा, वो आ गई। कौन आ गई? अरे मेरी माँ आ गई, जा। मोनू! के हो रहा है यहाँ? कुछ नहीं, कुछ नहीं। तू के कर रहा है यहाँ? वो मैं वहाँ बैठे बैठे बोर हो रहा था, तो मैं यहाँ आ गया। देख कितनी सुहानी जगह। ये सुहानी जगह है? कहाँ है वो कुतिया? कुतिया पिलिया कोई नहीं है यहाँ, तो बस मैं हूँ। बस मैं हूँ? कम नहीं हो तुम भी। जगह जगह मुंह मारने की आदत है तुम्हारी, समझे? अब चलो। ओ कान तो छोड़ यार, मैं तेरा वो। चुप! आज के बाद अगर कहीं देख लिया ना, तो मेरे ते बुरा कोई नहीं होगा, समझा? चल। ऐसे नहीं, बदमाशों पे चलाओ, बदमाश आ गए। कहाँ है बदमाश, मैं देखूंगा। गोली, गोली, गोली। सभी लोग बाहर आ जाओ, नहीं तो अपनी मौत के खुद जिम्मेदार होगे। गोरी के रच गए हाथ मेहंदी रचनी रे। क्या गाते हैं भाई साहब आप, क्या पर्सनालिटी है आपकी, क्या बंदूक है आपकी, क्या गोली है आपकी। वाह भाई साहब वाह। कौन है शराबी? याद है गुरु भाई, उस दिन आधी रात को ठाकुर साहब के घर पर हमने हमला बोला था, तो पूरी तरह से बाजी हमारे हाथ में थी, मगर इस नामाकूल की वजह से पूरी तरह से बाजी हमारे हाथ से जाती रही। ओहो, तो तू है जिसकी वजह से हमारी सारी बाजी पलट गई थी। तुझे तो मैं इसका अंजाम चखाऊंगा। हैं। पकड़ो इसे। क्या यार लुक्खड़, कुछ दिलदारों वाली बात करो, ये चमचे क्यों? नहीं। जरूर कोई बात है, हैं? सेटिंग है, सेटिंग। जरूर कोई बात है, सेटिंग है, सेटिंग, हैं? सेटिंग है गुरु, सेटिंग। सेटिंग है। सेटिंग है गुरु, सेटिंग। तेरा इससे कोई टांका भिड़ा है क्या? रुक जाओ। कोई गोली नहीं चलाएगा। आज तक लुक्खड़ सिंह को किसी ने, आज तक लुक्खड़ सिंह को किसी ने लात नहीं मारी। और तू, आज के बाद ये तेरी लात ना, आज के बाद ये तेरी लात नहीं चलेगी, क्योंकि इसे मैं काट दूंगा, इसे मैं काट दूंगा। नहीं, तुम ऐसा नहीं कर सकते, नहीं। हट। लुक्खड़! पकड़ो इसे। हाँ। आ, साले छुप के मारना बाहर। सर, लगता है वो लोग भाग गए। हाँ, मुझे भी ऐसा ही लगता है। जी सर। सोनू? भाग गया साला, भगा दिया हमने, हैं? यार, तू तो यारों का यार लिकड़ा, तू तो सच्चू का दरोगा लग रहा है। ये जो पुलिस वाले हैं, ये भी सच्चू के हैं या म्हारे जैसे हैं? सचमुच की पुलिस है, चुप हो जा, मुझे ही फंसवाओगा। सर, दो बदमाश मारे गए हैं, उन लाशों का क्या करें? गांव के लोगों से पंचनामा भरवा लो और लाशों को थाने में ले आओ। हाँ, हाँ, थाने में ले चलो और क्या। मोनू। पर तू यहाँ आया कैसे? मुझे पता था तू जरूर फंसेगा यहाँ। तू तो यार, यारों का यार लिकड़ा यार, सालों ने सारी तार दी। कोई अद्धा पौवा है? अद्धा पौवा छोड़ और चल अब। मैं आज लुक्खड़ सिंह को बहुत मारता, उसने मेरी गुड्डू को यहाँ, मैं बहुत मारता उसको। जी सर, मैं अखबार ही पढ़ रहा हूँ। पुलिस वाले कुछ भी कर लें, लेकिन इन पेपर वालों को बस खबर अपने हिसाब से। इसको भी प्री प्लान एनकाउंटर बता रहे हैं सर। कोई बात नहीं, आप अपने टारगेट पे निगाह रखें। जी सर। इस बार तो हमारे हाथों से निकल गया, लेकिन अब की बार नहीं बच पाएगा sir. Okay, best of luck. Thank you sir. जय हिंद सर। जय हिंद। सोनू बेटा, तुम ठीक हो ना? जी हाँ ठाकुर साहब, मैं बिल्कुल ठीक हूँ। मुझे क्या हुआ है? नहीं, वो चिंकी ने बताया कि वहाँ कुछ बदमाश लोग आ गए थे और तुमने अपनी जान पे खेल के उसे बचाया है। जी हाँ, ये तो मेरा काम था, सो मैंने किया। शाबाश बेटा, अपना ख्याल रखना। अच्छा, मैं चलता हूँ। सोनू, कल रात को जान बचाने के लिए शुक्रिया। शायद इसकी कोई जरूरत नहीं है। तुम बहुत अच्छे हो और बहुत बहादुर भी। तुम मुझे बहुत अच्छे लगते हो। क्या मैं भी तुम्हें अच्छी लगती हूँ? मेरे धोरै इन सब बातों के लिए टैम ना है। शायद तुम उस दिन की बात का बुरा मान गए। चलो, मैं माफी मांग लेती हूँ। मुझे माफ कर दो, सॉरी। मेरे मन में ऐसा कुछ ना है, तू यहाँ तै चली जा, मेरा दिमाग खराब मत करे। अच्छा, मैं तुम्हारा दिमाग खराब कर रही हूँ, और जो मेरा हो रहा है उसका क्या? अपने बाप को बता कि तेरा दिमाग खराब हो रहा है, तेरा ब्याह जल्दी जल्दी करे। पता नहीं क्या समझते हो अपने आप को, इडियट कहीं का। ओए होए, आज ये मेरे कमरे में कैसे? मोनू जी। जी। वो, मुझे ना आपसे कुछ कहना है। तो कह दीजिए ना, देर क्यों कर रहे हो? वो, मुझे ना प्यार हो गया है। मुझे भी। अब मेरा एक एक पल कैसे कटता है, मैं आपको कैसे बताऊं? मेरा भी एक एक पल कैसे कट रहा है, मैं आपको क्या बताऊं? और एक वो जनाब है कि बैठे हैं अपनी अकड़ में। जनाब? कौन जनाब? अरे सोनू, और कौन? अच्छा, सोनू की बात कर रही है तू? तो आपने क्या सोचा? मैंने क्या सोचा? मैं भी यूं ही सोच रहा था। आप मेरी मदद कर दीजिए ना, प्लीज। मदद भी जी जलाने वाली मांग रही है। मैं जानती हूँ, आप उसके सबसे अच्छे दोस्त हो और वो सिर्फ आपकी बात मानता है। हाँ, ये तो है, अगर दुनिया में वो किसी की बात मानता है तो सबसे ज्यादा मेरी मानता है। फिर आप मेरी मदद कर दीजिए ना, प्लीज, प्लीज। मैं मदद कर दूंगा, लेकिन मुझे क्या फायदा? फायदा? कैसा फायदा? आप बताओ मुझे। देख ले। हाँ, हाँ, बताओ। किसी ते कहनी भी नहीं है। मैं किसी से नहीं कहूंगी, बताओ तो सही। पक्का? पक्का। तो कान इधर ला। छी! इतनी गंदी बात तुमने सोची भी कैसे? कितने कमीने हो तुम! आज के बाद मैं तुमसे कभी बात नहीं करूंगी। और हाँ, मैं अपने पापा से बता दूंगी। तू गलत सोच रही है। मेरा ये मतलब, मेरा वो मतलब नहीं था। अच्छा, ये मतलब नहीं था तो फिर क्या मतलब था? अबे, मेरा मतलब था कि हम दोनों झूठ मूठ ऐसा कुछ करेंगे कि उसको चिढ़ाने के लिए। अच्छा, चिढ़ाने के लिए? हाँ, उसको चिढ़ाने के लिए हम झूठ मूठ ऐसा कुछ करेंगे कि वो देखकर चिढ़ जाए, और अगर उसे तुझसे प्यार होगा तो वो तुझे बोल देगा। ये बात तो ठीक है, लेकिन वो गंदी बात जो तुमने बोली? अबे तू यार, सब बात, कुछ बात भूल जाया कर तू। तो फिर ठीक है, कल शाम को वो दूर वाले खेतों पर। हाँ, हाँ, ये ठीक रहेगा। अब याद रखना, भूल मत जाना। ठीक है। बाय। बाय। प्यार, और वो भी सोनू से और मेरे होते हुए। ऐसा कुछ करूंगा, ऐसा कुछ करूंगा कि वो इतना चिढ़ जाएगा। तू आज मुझे यहाँ क्यों लाया है? अरे वो चिंकी है ना, वो कई दिन ते परेशान कर रही है। चिंकी तुझे परेशान कर रही है? क्यों? वो कह रही है कि उसे मेरे ते मोहब्बत हो गई है। वह मेरे बिना रह नहीं सकती, और अगर मैं उसे जल्दी से जल्दी नहीं मिला तो वह कुछ ना कुछ कर लेगी। या बात चिंकी ने कही है? हाँ। मोनू! देख कितनी बेताब हो रही है मिलने की निया। ठीक है दोस्त, तू यहाँ थोड़ा टहल, मैं अभी आया। या भी पागल होगी दिखे है। मुझे बहुत डर लग रहा है, कुछ होगा तो नहीं? ऐसी आग लगा कर आया हूँ कि ये सब देखकर उसने तेरे पाँव ना पकड़े तो मेरा नाम भी मोनू नहीं। तुम सच कह रहे हो ना? यार, मैंने गलत कही है कदी? अब तू जल्दी करके मेरे पास आ जा। अबे डर मत, आ जा। वो अच्छा बच्चू, पेड़ के पीछे है। आज मैं देख क्या करता हूँ, तुझे बताता हूँ। मोनू, वो मुझे गलत तो नहीं समझेगा ना? अबे ये भी कोई गलत समझने की बात है? ये तो तू अपना प्यार पाने के लिए कर रही है, कर रही है ना? हाँ। अब बस तो तू चिंता मत कर। धोखेबाज, ड्रामेबाज, रुको, कहाँ जाओगे बच के? मैं तुम्हें छोड़ूंगी नहीं। अच्छा, तो ये है तुम्हारी असलियत? नहीं नहीं सोनू, ऐसा नहीं है। वो मोनू ने मुझे कहा था कि जैसा वो कहेगा वैसा करूंगी तो तुम्हारा प्यार मुझे मिल जाएगा। मोनू रुको, कहाँ भाग रहे हो? मूर्ख हो तुम, नहीं जानती उसे। मैं आज के बाद कभी ऐसा नहीं करूंगी, मुझे माफ कर दो प्लीज। करो, मुझे क्या फर्क है, पर आज उसे पता चल जाएगा। अबे यार, मैं कह तो रहा हूँ आज के बाद ऐसा कुछ भी नहीं होगा। मेरा उससे कोई मतलब ना है यार, वो सोनू को चाहवे। वो सोनू को चाहवे तो तुम क्यों लिपट रहे थे उसके? यार मैं वो तो उन दोनों को मिलवाने के लिए नाटक कर रहा था। आज के बाद ऐसा कुछ नहीं होगा, देख मैं कान पकड़ रहा हूँ। बस बस ड्रामेबाज। बादलों में घोर उठे, तन में हिलोर उठे। बादलों में घोर उठे, तन में हिलोर उठे, मन में उमंग कोई जग जाए ना, जग जाए ना। आज आग पानी में लग जाए ना, आज आग पानी में लग जाए ना। बादलां में घोर उठे, तन में हिलोर उठे। बादलां में घोर उठे, तन में हिलोर उठे, मन में उमंग कोई जग जाए ना, जग जाए ना। आज आग पाणी में लग जाए ना, आज आग पाणी में लग जाए ना। नज़दीकियाँ बढ़ गई दूरियां बे, पहना दे मुझको हरी चूड़ियां बे। कर लूं भरोसा, यूं मान लूं के तू देगी ना धोखा। नज़दीकियाँ बढ़ गई, दूरियाँ भी, पहना दे मुझको हरी चूड़ियाँ भी। वादे पे कैसे मैं कर लूं भरोसा, यूं मान लूं के तू देगी ना धोखा। पास मेरे आके तू भग जाए ना, भग जाए ना। आज आग पाणी में लग जाए ना, आज आग पाणी में लग जाए ना। भीगा बदन बन गया तेरा शोला, देखा तुझे तो ये मन मेरा डोला। हाय राम हाय लाज कैसे बचाऊं, बेताब दिल को मैं कैसे मनाऊं। भीगा बदन बन गया तेरा शोला, देखा तुझे तो ये मन मेरा डोला। हाय राम हाय लाज कैसे बचाऊं, बेताब दिल को मैं कैसे मनाऊं। अरे आँख मेरी चुंदड़ी में लग जाए ना, हाँ लग जाए ना। आज आग पानी में लग जाए ना, आज आग पानी में लग जाए ना। गिर जाऊंगी आज, मुझको बचा ले, बाहों में अपनी तू मुझको छुपा ले। बादल हूँ मैं और है दामनी तू, सीने से लग जा कामनी तू। ए, गिर जाऊंगी आज, मुझको बचा ले, बाहों में अपनी तू मुझको छुपा ले। बादल हूँ मैं और है दामनी तू, सीने से लग जा कामनी तू। अरमान कोई सुलग जाए ना, सुलग जाए ना। आज आग पानी में लग जाए ना, आज आग पानी में लग जाए ना। अ मोनू भाई, अ मका अब तो कई दिन हो गए, अ मका अब तो कुछ पीणे पाणे का इंतजाम सा कर दे। हाँ, चाय पीतो पीतो बहुत दिन हो गए, आज तो मूड सा बनवा ही दे। चल ठीक है, आज सांझ को रही, पर एक बात ध्यान रखियो, गुड्डू को पता नहीं चलनी चाहिए। नहीं चले। हाँ। तुम हो ना मोनू मशहूर चोर? मुझे भी तो बताओ, क्या बात है? बताता हूँ, तुम सोनू हो ना? जी। चोरी और लूटपाट के मामले में पुलिस को तुम्हारी काफी दिन से तलाश है और मेरे पास तुम्हारा अरेस्ट वारंट है। अ मका दरोगा जी, तमें कुछ गलतफहमी जरूर हुई है और ये दोनों चोर ना है। हाँ जी, ये तो बहुत शरीफ, होनहार, बहादुर छोरे हैं। जब से इस गांव में आए हैं, चोरी का एक दाना तक नहीं हुआ। तुम्हें भी अंदर डालूं क्या? क्यों ले जा रही है? मोनू, क्या बात है, तुम कुछ बोलते क्यों नहीं? अब ये नहीं बोलेंगे, ये दोनों मशहूर चोर हैं, सोनू और मोनू। ये क्या कह रहे हो तुम? मोनू, कह दो ये झूठ है, अपने मुंह से कह दो ये सब झूठ है। मोनू, मोनू, तुम कुछ बोलते क्यों नहीं? मोनू, धोखा दिया है तुमने मुझे, गुमराह किया है तुमने मुझे। चोर हो तुम, चोर हो। क्या बताऊं, मैं तो वहां था ही नहीं, मुझे भी यहीं आके पता चला। पापा, शायद आप जानते नहीं। क्या? सोनू चोर नहीं है। अच्छा। बल्कि पुलिस इंस्पेक्टर है। अच्छा? हाँ पापा। लेकिन ये सब तुम कैसे जानती हो? एक दिन मैं उसके कमरे में उसके कपड़ों की तलाशी ले रही थी, तो मैंने उसके पॉकेट में पुलिस I card देखा। और उस दिन मीरपुर में उसने हमारी जान बचाई थी ना, वो वहाँ पुलिस की वर्दी में आया था। अच्छा, लेकिन बेटा ये बात है, वो पुलिस वाला है तो पुलिस वाले उसको गिरफ्तार करके क्यों ले गए? हाँ, जरूर कोई बात है पापा। आप थाने जाके देखिए ना, क्या पता कुछ पता चल जाए। मैं थाने जाके पता करता हूँ क्या बात है। पापा, मैं भी साथ चलूंगी। ना ना बेटा, तुम क्या करोगी जाके? मैं जा रहा हूँ ना। वो क्या? मैंने आपसे बताया नहीं कि सोनू मुझे अच्छा लगता है। अच्छा, ये बात है। अरे, हमारी बिटिया बड़ी हो गई है। चल, कोई बात नहीं, तू भी चल साथ में। चलो जी, हम भी चलते हैं। आओ भाई, आओ, आओ। जरा जल्दी देखिए ना। देख तो रहा हूँ, इससे जल्दी और क्या करूँ? वैसे भी मैंने सारी फाइलें देख ली है, लेकिन हमारे यहाँ ऐसी कोई गिरफ्तारी नहीं हुई है और ना ही किसी दूसरे थाने से हमारे पास ऐसी कोई सूचना आई है। दरोगा जी, अगर आपने उन्हें गिरफ्तार नहीं किया तो फिर उन्हें कौन ले गया? हे भगवान, अगर यहाँ नहीं आया तो फिर कहाँ गया? लुक्खड़ सिंह, लुक्खड़ सिंह नाम है मेरा। और तू क्या सोच रहा था, मैं तुझे पहचानूंगा ही नहीं? इंस्पेक्टर विजय। इंस्पेक्टर? हाँ, इंस्पेक्टर। शायद तू भी इसे अपनी तरह चोर समझ रहा होगा। और यूं तुझे धोखा देकर हम तक पहुंचने की कोशिश कर रहा था। मेरे साथ धोखा? के कह रहा है यू? सोनू, तेरी खामोशी कह रही है कि धोखेबाज है तू। नहीं मोनू, मैं धोखेबाज नहीं हूँ। हाँ, मैं इंस्पेक्टर हूँ, पर मैंने तुम्हें कोई धोखा नहीं दिया है। ये सब मैंने अपने कर्तव्य के लिए किया है। ये धोखा नहीं तो और क्या है? मैं तुझे चोर समझता रहा, अपना दोस्त समझता रहा। ये सच है कि मैंने लुक्खड़ सिंह को पकड़ने के लिए तुम्हारा सहारा लिया, परंतु इस बात का भगवान गवाह है कि तुम्हारे साथ रहकर मुझे इतना लगाव हो गया कि शायद बड़े भाई की तरह। चोर चोर मौसेरे भाई, या यूं कहो तू चोर मैं सिपाही। अरे कौन सा गठबंधन है यू, कौन सा भाईचारा है? आज लुक्खड़ सिंह खत्म कर देगा सारे गठबंधन, सारे भाईचारे। दफन होकर रह जाएंगी सारी योजनाएं। मुझे इससे कोई दोस्ती भाईचारा नहीं निभाना। मैं तो एक चोर हूँ और तरक्की करना चाहूँ, और मुझे पता है मेरी तरक्की तम ही करवा सको। कौन, मैं? हाँ जी। हैं? हाँ लुक्खड़ जी, तम मुझे अपने इस गैंग में मिला लो। बस मैं भी बड़ा बदमाश बनना चाहूँ थारी ढाल। फैन हूँ मैं थारा। You fan है म्हारा, फैन है, और कितना बेचैन है। पर हम कैसे यकीन कर लें? यू तो अपनी जान बचाने के लिए ना कह रहा है। अजी, तम जो कहोगे मैं करके दिखा दूंगा। यू तो कमाल का आइडिया है, हैं? कमाल का आइडिया। और यू म्हारी समझ में भी आ गया है। खोल दो इसे। बंदूक दो इसे। आज तेरा पहला इम्तिहान है। लगा निशाना। अजी, अब लगाया निशाना। निशाना तो तम मेरा न्यू मानो बस। क्यों, नहीं चलती गोली उस पर? हाथ कांपने लगे क्या? अजी, या बात ना है, मैं न्यू सोच रहा था, अक ये पुलिस वाले हमें बदमाशों को दुड़ा दुड़ा के मारें, तो क्यों ना हम इस पुलिस वाले को आज भगा भगा के मारें। क्या बात है, क्या बात है, ये तो कमाल का प्लान है। खोल दो इसको। और हाँ, अगर ये ज्यादा शाणपत्ती करें तो गोली मार दो दोनों को। खबरदार कोई अपनी जगह से, नहीं तो इस लुक्कड़ सिंह का आज मैं लक्कड़ सिंह बना दूंगा। लुक्कड़ सिंह, अपने आदमी को कहो कि हथियार नीचे डाल दे। अबे पागल हो गया क्या? पागल तो मैं नहीं, पागल तो तू हो गया है, जो खाली बंदूक से चला है लुक्खड़ सिंह को मारने। मैं जाणता था, मैं जाणता था, चोर चोरी से जाए, हेरा फेरी से ना जाए। मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए? सरदार, जो करना जल्दी कर ले इनका, और तेरे बस की ना हो तो मुझे कह, अभी पाड़ के बिचाले से दो करूं इनके, और जो ये छुट गए ना तो बहुत बड़ा पंगा कर देंगे। ऐसे नहीं मरेंगे पप्पान, खेल तो अभी होगा, और अब होगा असली खेल। पहले तो निशानेबाज था यू, और निशाना था वो, और अब होगा निशानेबाज वो, और निशाना होगा ये। खोल दो उसको। आज हम भी देखना चाहते हैं कि पुलिस वालों का निशाना कितना अच्छा होता है। और हाँ, निशाना बिल्कुल ठीक लगना चाहिए, वरना मेरे आदमियों का निशाना बड़ा खराब है। गोली अगर सर पे मारें तो आंख में लगती है, गोली अगर पेट पे मारें तो कहीं भी लग जाती है। लगाओ निशाना उस पर। आज तू नहीं बचेगा लुक्खड़ सिंह। सोनू, सोनू, क्या हो गया यू? सोनू, क्या हो गया यू? सोनू, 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 सोनू। लुक्खड़ सिंह से जो खेलता है, वो आग से खेलता है, अपनी मौत से खेलता है। आज तुम्हें मैं बताऊंगा कि लुक्खड़ सिंह से टकराने का अंजाम। अगर इस बच्चों वाले खेल से मर सकता, तो कब का मर गया होता लुक्खड़ सिंह। आज तो इन दोनों को मैं दिखाऊंगा कि लुक्खड़ सिंह से टकराने का अंजाम। जब तक मैं नहीं चाहूंगा, मौत इनके पास नहीं आ सकती और जिंदगी, जिंदगी जीने लायक नहीं रहेगी। सांसें तो लोगे, मगर ले नहीं पाओगे। आज, आज इन दोनों को मैं बताऊंगा कि मौत कितनी भयानक होती है। आज मैं बताऊंगा कि लुक्खड़ सिंह से टकराने का अंजाम मौत के अलावा और कुछ नहीं हो सकता। लाओ मेरी मसाल। और इन दोनों का एक एक अंग जब तक जलाओ, जब तक ये मौत की भीख ना मांगे। जिंदगी की नहीं, मौत की भीख। जलाओ इसके हाथ, दोनों के हाथ बराबर करो। लुक्खड़ दोस्त, लुक्खड़ राजा, मेरे भाई। हाथ बाहर काढ़ता है कि भेजा बाहर काढूं? आगे करो हाथ। यार भाई साहब, तुम ही कुछ आगे करो हाथ। आगे करो। कुछ रियायत कर लेते भाई साहब। अबे, अरे, अरे, ओए, बम छीन लिया। बम फोड़ दूंगा मैं। कोई अपनी जगह से हिलेगा, मैं बम फोड़ दूंगा। कोई नहीं हिलेगा। सोनू, सोनू, तुम चलो, चलो। बम फोड़ दूंगा, कोई अपनी जगह से हिलेगा तो। सालो, मेरा मुंह क्या देख रहे हो? पकड़ो इन्हें और एक एक की लाशें लेके आना। जाओ। साले को। पकड़ो। गोली मार, साले, गोली मार। बोले, बोले। वो भागे। पकड़ो साले को। मार दे गोली। गोली मार दे साले के। पकड़ो। सोनू, के बात है? मोनू, मेरे हाथों में बहुत दर्द है, अब मुझसे दौड़ा नहीं जा रहा। लेकिन सोनू, हम भागे बिना बच भी तो नहीं सकते। मेरे शरीर ने बिल्कुल जवाब दे दिया, मेरे ते नहीं दौड़ा जा रहा। अब कुछ तो करना ही होगा। तन्ने मेरी जान क्यों बचाई, ये जानते हुए कि मैं एक पुलिस वाला हूँ? सोनू, मेरा कोई भाई नहीं है और इतने दिन तेरे साथ रहकर मेरे दिल ने तुझे छोटा भाई मान लिया। मैं जानता हूँ कि तू सच बोल रहा है। मैं भी तुझे अपने बड़े भाई की तरह मानता हूँ। सच? देखो वे खड़े, पकड़ो इन्हें। चलो। चारों तरफ फैल जाओ। यहाँ तक हमने उन्हें देखा है और वो आगे नहीं जा सकते। आगे गहरी नदी बह रही है और वो यहाँ कब तक छुपेंगे? बाहर तो उनको आना ही पड़ेगा। ऐसे नहीं निकलेंगे तो भूखे प्यासे मरेंगे साले। तो ठीक है, यहाँ चप्पे चप्पे पर पहरा लगा दो। अगर किसी को भी डर लगे तो मुझे याद करना, फाड़ के दो कर दूंगा। May I come in? Yes, come in. Sir, inspector Vijay Singh से संपर्क नहीं हो पा रहा। क्या कह रहे हो? कब से? आज सुबह से। विजय सिंह से संपर्क करने की पूरी कोशिश करें। Yes sir. संपर्क ना हो तो उचित कदम उठाएं। Yes sir. और हाथ पे हाथ धर के ना बैठें। Yes sir. Okay, जाओ। बेटी गुड्डू, कब तक भूखी रहोगी? कुछ खा ले, भगवान सब ठीक करेगा बेटा। कुछ ठीक नहीं करेगा भगवान, कुछ ठीक नहीं करेगा। मोनू ने मुझे धोखा दिया है। मैंने उसे क्या सोचा था और वो क्या निकला। तू कह रही है, पर मेरा दिल नहीं मानता वो तुझे धोखा दे सकता है। मुझे तो लगता है वो जरूर किसी मुसीबत में है। पता, ओ जाने जाना, मेरी खता तो बता, मेरी खता तो बता, ओ जाने जाना, मेरी खता तो बता। मैंने तुझसे प्यार किया, क्या गलत किया? जाने मन इकरार किया, क्या गलत किया? मैंने तुझसे प्यार किया, क्या गलत किया? जाने मन इकरार किया, क्या गलत किया? मिली ये सजा क्यों बता, ओ जाने जाना, मेरी खता तो बता, मेरी खता तो बता, ओ जाने जाना, मेरी खता तो बता। जा बैठा तू छुप कर दूर जमाने से, तेरे मेरे प्यार भरे अफसाने से। मुझसे कह दे क्या कोई मजबूरी है, तेरे मेरे बीच में ये जो दूरी है। कोई वजह तो बता, ओ जाने जाना, मेरी खता तो बता। तू जिस दिल की बनकर धड़कन जान रहा, ख्वाब सुहाना बनकर तू अरमान रहा। तू जिस दिल की बनकर धड़कन जान रहा, ख्वाब सुहाना बनकर तू अरमान रहा। पूछ रहा है वो दिल तेरे ठिकाने को, क्या बतलाऊं मैं इस दिल दीवाने को। मिली ये सजा क्यों बता, ओ जाने जाना, मेरी खता तो बता। गुड्डू, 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 जो तू समझ रही है, वा बात सही ना है। और हाँ, जो लोग सोनू और मोनू को पकड़ के लेके गए हैं ना, वे असली पुलिस वाले नहीं हैं। हाँ, वे असली पुलिस वाले थे ही ना, और ना वे लोग थाने में गए। ये क्या कह रहे हो तुम? हम तो सही कह रहे हैं। वो भुल्लण कह रहा था, उसने एक जीप अंधेरिया जंगल की तरफ को जाती हुई देखी। क्या ये सच है? हाँ, यो ही तो सच है। हे भगवान, कहाँ है मेरा मोनू? किस हाल में है वो? सोनू, तू ठीक है ना? मोनू, मेरे हाथों का दर्द अब सहन नहीं हो रहा और मैं यहाँ बैठा बैठा भी थक गया। क्या करूं, जब तक ये लोग यहाँ हैं, हम कुछ कर भी तो नहीं सकते। मैं जानता हूँ मेरे दोस्त, ये दर्द असहनीय है, पर ये तुझे सहन करना पड़ेगा। तू हिम्मत मत हार, हम यहाँ से जरूर लिकड़ेंगे। भगवान जरूर कोई ना कोई रास्ता लिकाड़ेगा। मोनू! मोनू! मोनू, कहाँ हो तुम? ये गुड्डू यहाँ कैसे आई? सोनू, मुझे जाना पड़ेगा, लेकिन मेरे दोस्त, जब तक मैं ना आऊं, तू यहीं बैठे रहना, हैं? मोनू! मोनू! ओए, हेलो लड़की। अबे, इसे पकड़ के तो ल्याओ मेरी रानी को। गुड्डू, इधर मत आओ, इधर बदमाश हैं। गुड्डू! अबे, मेरा मुंह क्या देख रहे हो? पकड़ो इसे। पकड़ो साली को, पकड़ो। बचाओ, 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 कोई तो बचाओ। लुक्खड़ सिंह से दुश्मनी करने के बाद इंसान भाग नहीं सकता। पुलिस का काम भागना नहीं, बल्कि भागे हुए को पकड़ना होता है। मैं तुम्हें यहाँ गिरफ्तार करने आया हूँ लुक्खड़ सिंह, और तुम्हें गिरफ्तार कर कर ही ले जाऊंगा। गिरफ्तार? मुझे? अबे, कैसे करेगा गिरफ्तार मुझे? अपने हाथ तो देख। तुम्हें गिरफ्तार करने के लिए मेरा हौसला ही काफी है, और तुम अच्छी तरह जानते हो कि लातों के भूत हाथों से नहीं, लातों से ही मानते हैं। पागल हो गया है? अबे, मौत को देखकर तेरे दिमाग का सेंटर आउट हो गया है। मार दिया साले ने। मुझे भूल गया लुक्खड़ सिंह, अभी तो मैं भी हूँ। अच्छा हुआ तू भी आ गया। अब तुम दोनों को एक साथ मारूंगा। मौत किसके हिस्से में है, आज तू भी देख लेना। मार सोनू, ये तेरा शिकार है। बस विजय सिंह, बस। अब ये किसी काबिल नहीं रहा। आज आपने अपने बल पर इतने बदमाश मारे हैं और लुक्खड़ सिंह को जिंदा गिरफ्तार किया है। पुलिस के इतिहास में हमेशा मिसाल बनकर रहेगी। हमें गर्व है तुम पर। Arrest him. पकड़ लो, ले जाओ इसे। सर, इसने साथ ही साथ मशहूर चोर मोनू को भी पकड़ा है। हाँ, हाँ, मोनू को भी गिरफ्तार किया जाए। नहीं सर, हम मोनू को चोर नहीं कह सकते, ये उसका अपमान होगा। ये सारा काम जो आप समझ रहे हैं कि मैंने किया है, ये सब इसने किया है। अगर आज वो ना होता तो आज एक और इंस्पेक्टर की लाश ले जानी पड़ती। अच्छा, ऐसी बात है तो हम मोनू का धन्यवाद करते हैं। लेकिन सर, इसके ऊपर चोरी और लूटमार के कई मामले चल रहे हैं, हमें इसको गिरफ्तार करना ही पड़ेगा। क्या सर, हम किसी को सिर्फ गिरफ्तार ही कर सकते हैं, उसे एक अच्छा जीवन नहीं दे सकते? इसका ये काम इस बात का सबूत नहीं है कि यह एक अच्छा आदमी बनना चाहता है? क्या जेल भेजकर हम इसको वो माहौल दे पाएंगे? बिल्कुल ठीक कह रहा है सर जी, बहुत अच्छा लड़का है ये। जब से गांव में आया है, चोरी और बदमाशी एकदम खत्म हो गई है। सर, मैं आपसे रिक्वेस्ट करता हूँ कि इसे ये जीवन दे दो, वरना हम एक नहीं, दो जीवन बर्बाद कर देंगे। दो मतलब? दो जीवन का मतलब मैं बताता हूँ आपको। ये काम हमारी बहादुर बेटी गुड्डू ने किया है। इसने इसे बहुत ही नेक इंसान बना दिया है। हाँ सर, ये मोनू से प्यार करती है और ये बहुत बहादुर लड़की है। इसने हमारी बहुत ज़्यादा मदद की है सर। मैं मोनू को अपने बिहाफ पर जमानत देता हूँ और मैं वादा करता हूँ, इसके सारे मामले निपटाने में मैं इसकी मदद करूँगा। Thank you sir. IG साहब, एक मामला हमारा भी निपटा दीजिए। ये मेरी बेटी है चिंकी और आपका ये इंस्पेक्टर विजय, इन दोनों की कुछ कहानी चल रही है आपस में, हमें शामिल नहीं करते उसमें। अच्छा विजय सिंह, तुम भी? विजय सिंह, जल्द से जल्द हमें बारात कराई जाए। जी सर। अच्छा ठाकुर साहब, आपका और आपके गांव वालों का धन्यवाद। चलो। धन्यवाद। यार, या पुलिस वाली मुझे गिरफ्तार कर लेती तो के हरज था? मैं भी हूँ यहाँ पे।